ये बाबू। ओए। कोन गाँव रथस गा? कोन हा? तोला पूछथों। अरे मेरा तो ग्राम संसारगढ़ हरेखा पायली। वाह रे संसारगढ़ हरेखा पायली वाले। त जी। मैं कोन गाँव रथों जानथस? अरे कोन गाँव रहत हो बे यार? अरे मैं रथों बड़भूम। हाँ? अरे ना का होगे बड़भूम वाले? हमरे गाँव में आना। हाँ। और हमी ला धमकी मारना। हमी ला धमकी मारना? नहीं, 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 नहीं। ये आदमी से भड़क के बात कहूँ तो मोर काम नहीं बनेगा। ये भैया। ओए। मतलब ती गांव के किसान हरस? ये संगवारी। ओए। मैं हा गांव के किसान हों भैया। त गा? मैं ये गांव के बेईमान हों, बेईमान। मतलब बेईमान नहीं कहा तो गा। मतलब ते गांव के बुजुर्ग सियान होबे। हाँ, अइसे मान ले मोर भैया। तो एक ठन बात पूछूं, बता डारबे। पूछ ले। इंचे एक ठन मोर माखनलाल निषाद हे, ओकर मोला पता के संगवारी। ये मोर भैया। ओए। इहाँ कोई असाध वसाध नहीं रहेगा। हाँ। सब राधा स्वामी। नहीं भैया, इंचे एक झन माखनलाल निषाद रथे, ओकर मोला पता चाहिए संगवारी। वो आदमी ला नी चिन्हस भैया। वो तो बचपन के मुलाकात हे, गजब दिन होगे, कई साल, काला चिन्हूं गा। अरे जेन आदमी ला खोजत हस ना। हाँ। अरे माखनलाल निषाद। हाँ। नहीं ताऊ जी। ते माखनलाल निषाद हस? हाँ। त ते मोला नी चिन्हस जी। कोन हस भैया? हरेखा पाली वाले शिवराज सिन्हा हों जी। ओ, कहाँ के भोकवा नहीं तो। मोला नी चिन्हे। त उही ल नी कथे। हाँ। मैं हा कलार टूरा हों कहिके। ए, कलार अउ सिन्हा काय रे? मैं नी जानों गा भैया। जैसे केवट अउ निषाद एक के, ओसने कलार अउ सिन्हा एक के। वाह संगवारी। त जी। बड़ दिन में मुलाकात होहे भैया। होहे भैया। लोग लइका मन कैसे हे? सब बढ़िया हे। घर दुआर हा कैसे हे? वहू सब बढ़िया हे। अउ तुहर घर के हा कैसे हे? वहू। नहीं, सबो बने त हमर घर के का होही? बात अइसन हे भैया। कैसे? लोग लइका के खबर ला लेवत हो। पूछे भैया। घर दुआर के खबर ला पूछत हो। अरे वहू ल पूछ डरे गा। अरे घर के माता ये लक्ष्मी होथे भैया। सही बात हे। त ये लक्ष्मी मन के खबर ला काबर नी लेहूं गा? माखन भैया। ओए। सब बढ़िया हे संगवारी। वाह मोर भैया। अउ तुहर घर के लोग लइका मन गा? मोर घर के लोग अउ लइका के बारे में पूछथस भैया। हाँ बड़े भैया। मोर घर के लोग अउ लइका के। हाँ। अता नहीं हे न पता जी। लगथे भैया तोला घर ले निकले 15-20 दिन होगे होही, ते घर नी गे त ते काला जानबे जी। वाह, मैं तो घर में रोज के जाथों जी। त कैसे अता न पता जी? अरे भाई, हाँ। मोर तो बरे बिहाव नी होहे, त कहाँ के लोग अउ लइका के अता अउ पता। वाह रे बेईमान, त उही ला कथे मोर बर न बिहाव ते कहाँ ले बाल गोपाल कहिके। माखन लाल, ओए। वैसे तोर घर में कतिक धान हो जाथे? ओह, मोर घर में एको कनी धान नी होय भैया। त ते काला खात होबे भैया? खेत में होथे तेला खाथों भैया। अरे माखन लाल, अरे हर किसान भाई मन 4 महीना खेती करथे। करथे। जैसे मेहनत करथे वैसे फसल ला पाथे। पाथे। तहूँ बराबर मेहनत करत होबे, अरे थोड़ा बहुत तो धान ला पात होबे गा। काला बताओं शिवराज भैया। कैसे? एक कट्टा धान ला पा लेथों गा। माखन भैया। ओए। मात्र कट्टा भर धान ला पाथस। कट्टा भर धान ला पाथों। अब ये 12 महीना के जिनगी निकाल डालथस। ये गुजर बसर ला कर लेथों भैया। माखन भाई। ओए। आज ये तन ला थको थको हम कमात हन संगवारी। कमात हन गा। अरे महीना के महीना मुख्यमंत्री जी हमला चावल देथे। देवत हे। तब बोली एक बित्ता पेट ला तारे में बड़ा दिक्कत होथे बड़ा मुश्किल होथे भैया। त तोर एक कट्टा धान तो मुसवा खवौले रे। अउ बाकी बांचथे तेला मैं फोल देथों रे। माखन भैया, ओए। अगर ते मोर साथ में चलबे मोर भाई, हाँ। ते कट्टा भर का था, गड़ा गड़ा धान पाबे गा। अइसन बात हे शिवराज भैया। हाँ जी। तोर संग में जाए बर तैयार हों गा। लेकिन तोला मोर साथ दे लगही मोर भैया। ले ना का होही, संग ला दे दूं मोर भैया। ले ठीक हे संगवारी। बोलो दुर्गा मैया की, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय हो। हाँ जी, हाँ, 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 तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। तो सदा भवानी दाहिनी। दाहिनी। अउ सन्मुखी गौरी गणेश जी। गणेश जी। पांच देव मिल रक्षा करे। ब्रह्मा विष्णु महेश जी। तो माला टोपी सुमरनी मोर भैया। सुमरनी मोर भैया। अब गुरु ने दिए के बकसीस जी। बकसीस जी। छोटे छोटे हम लइका आए। अउ हमन नवावन शीश जी। वास्तव के माखन लाल, आज ये माटी के शरीर कथे मोर भाई, जेमे एक छोटे से मैना बइठे भइया, जे हर जगह जा जाके मया पीरित के बोली भाखा ल गोठियाथे संगवारी। लेकिन जे दिन ये शरीर ले मैना उड़ जही माखन लाल, माटी के शरीर माटी मा मिल जही भइया। इला तो कथे संगवारी। अरे, माखन! कइसे जीवन भइया? एकरे सेती फूलगोभी ला खवास, कहीं तहां सूती कहीं के। ये माखन! ये बेईमान! भोकवा नहीं तो। अरे मैंने कहाँ गया था जानते हो? कहाँ गए रहे गा? अरे मैंने गया था दिल्ली। वो दिल्ली शहर? प्रधानमंत्री मोदी सरकार के सभा में। हाँ। यहाँ से मैंने वहाँ गया। हाँ, ते हा वहाँ गया। सभा के लोग मेरे को देखा। ओ, तोला देखा, तोला। और मेरे को देख करके हाँ। मेरा इतना स्वागत किया। तोर गा? मेरा, मेरा। हाँ भइया। इतना स्वागत किया। जय हो। चप्पल और जूता के हार पहना दिया। इतना मान सम्मान। इतना स्वागत। हाँ गा। उसके बाद में मैंने हाँ जी। ये मंच में दो शब्द कहने के लिए चघा। हाँ, ते हा वहाँ चघा। इतना सम्मान किया। हाँ भइया। इतना सम्मान किया। वाह, वाह। पखरा अउ ढेला मारकर मेरे को सीधा खेद दिया। अब इंचो बड़भूम में कोई उही काम करबे, तोला पथरा ढेला नहीं बेईमान, गोलहन फेंक फेंक के मारी। अरे मैं सम्मानित आदमी हूँ। हाँ। लोग मुझे देख करके सम्मान करते हैं। उसने? और तोर जैसे कमजोर आदमी ना, वही ढेला पखरा म फेंक के मार देता है। नहीं, नहीं, रुक, रुक, रुक। अब ते मोला ये बता। हाँ। अभी लगातार हमर नाचा चलत हे। और मैं तो लस पड़ गया हूँ भइया। है नहीं? हाँ। ये तो परोन दिन अउ इकरा आबो उरकुड़ा में। इहिच करा आबो। त गा। वो दिन अउ इहिच करा नाचे हे। भाई के भइया। मैं काला बताऊं शिवराज अब हमरो डहन चलतेच हे। चलतेच हे। त रात अउ दिन तो ते मोर संग में हवस। अरे संघरा कार्यक्रम देवत हन। है नहीं? हाँ। त ते कति जान दिल्ली गे रहे गा? हाँ, त गा भइया। हाँ। ये तो सपना के बात है जी। सपना के बात है। वाह रे बेईमान, मतलब ते सो रहे? मैं सूते रहूं भइया। माखन भाई। ओए। अरे हमला दूनों भाई ला सोना नहीं है संगवारी। अरे हमला दूनों भाई ला जागना है। अबे दाई दीदी भइया मन बइठे हे, ये हमला रात भर जगाना है गा। ये हमला रात भर जगाना है। जगाना है मोर भइया। वाह मोर भाई। जइसे मोर से बनिस, हाँ। मैं सुना डरे संगवारी। ते हा सुंघा डरे भइया। सुंघा डरे। अरे मोर क्या मतलब राम राम हुआ सुना डरे। पारी तोरे माखन भाई। नंबर मोर हे। तोर हे मोर भइया। शिवराज भाई। ओए। अरे एक तो हम कभू कहन नहीं गा। कइसे? एक तो हम कभू कहन नहीं। त नी कहबे त कइसे सुनही? अउ कथन ना। हाँ? ते बने तान के कथन त हमला बने ला। माखन भइया, अरे तान के चिल्ला के कबे संगवारी, हाँ। त दुरिहा के मन घला सुनही, अरे वहू मन ला सुने म मजा आही, तहूँ ला कहे म मजा आही भइया। त हमन अइसन ढंग के गोठियाथन बाबू। बढ़िया बात हे संगवारी। अइसे कर ले। हाँ। ये सरस्वती मैया के सामने में खड़े हो जाओ। हाँ भइया। अउ दूनों हाथ ला जोड़ के स्तुति अपन ध्यान कर ले मोर भइया। ले ठीक हे संगवारी। बोलिए सरस्वती मैया की जय हो। प्रेम से बोलिए ग्रामीण देवता की जय हो। ले शुरू हो जा मोर भइया। अजी हो, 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 आहो। ले शुरू हो जा मोर भाई। आउ ले, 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 ले। ले रेंगा ले, रेंगा ले भैया। आओ ती, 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 ता। आओ लू, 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 लू। माँ कसम, मुसर दऊ तोला विक्रम भैया, तोला बने सुनाय ला कथों, ते तोर काय ती, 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 ती। त मैं तो सुर धरत हूँ गा। का धरथस? सुर गा। काकर भारा डोहारे ल जाबे रे? अरे ओला सुर नी कहाय गा। हाँ। स्वर कथे, स्वर। हाँ, स्वर धरत रहेंव भैया। त स्वर धराइस? स्वर धरा गे। ले शुरू हो जा मोर भैया। ओ जी, अरे बड़ी पापी करे हस भैया। भैया। कोन आ? ये ह गा। हाँ? अजी तैं दूसरा के नारी ला लाके। लाके। मैं हाँ? हाँ भैया, अरे हाथ जोड़ के माफी मांग ले। कोन ला, कोन ला, कोन ला? अजी ओकरे सरनी मा जाके। कस रे बेईमान, मैं काकर बाई लाने हों रे? काकर बाई लाने हों, कोन ला मैं माफी मांगों? जतिक बेर के आए हो, हाँ? ततिक बेर के मस्त ढाई ढाई जमावत हस। त तैं गलती करबे, मोला बोलबे गलत, ते मार खाबे। मैं तोला पूछथों। कैसे? कभी रुमायन के पन्ना ल पलट के देखे हस गा? का के? अउ रुमायन के गा। ले ले भोकवा ल कहे ल घला नहीं आय गा। ये नान नान लइका मन बताही ओला का कहिथे। अरे ओला रुमायन नहीं, रमायन कथे, रमायन। रमायन के पन्ना ल पलट के देखे हस? अइसन मौका नहीं लगे हे। अउ शीशी के ढक्कन ला के बेर खोल के देखे हस? जेला मैं छियों नहीं तेला कथस। या ए लंका कांड के बात ए संगवारी। त कते करक बात ए? जे समय में लंकापति रावण हा, हाँ। जगत जननी माता सीता के हरण करके ले गे रिहिस मोर भैया। वो तो ले गे रिहिस हे गा। वो समय में छोटे भाई विभीषण हा। का होगे? लंकापति रावण ला बार बार समझाथे। कैसे जी? भाई लंकेश, हाँ। अभी भी वक्त और समय है, रामचंद्र जी के शरण में जाके गिर जाबे। हाँ। अउ तैं ओला माफी मांग लेबे, माता सीता ला वापस कर देबे, आज भी तोला क्षमा कर दिही कहत मोर भैया। वाह भैया, तैं मोला कहत कि मैं तोर बर गुस्सा हो गे रहेंव भैया। खिसिया गे रहे गा। तैं मोला माफ कर दे मोरे बड़े भैया। मोर डहर ले माफी हे बाबू। लेकिन बहुत बड़े ज्ञान के बात ला बता संगवारी। शिवराज भैया। हाँ। काबर तैं ह केवट के संगत में परे हस गा। सही बात हे भैया, तोर संगत ला कभू जिनगी में नहीं छोड़ों। मत छोड़बे। नहीं छोड़ों भैया। केवट के बात हे दाई ददा हो। हाँ। रामायण में मिलथे, महाभारत में मिलथे। मिलथे भैया, मिलथे गा। अउ कलार के बात हे तो कोनो जगह नहीं मिले रे। तो का बता? त घेरी बेरी मोर जात पात ला उखाड़बे अंधरा। त मैं गलत ला थोरे बोलत हूँ मोर भैया। अतिक सेखी मारथस सेखिया, भाग ले तहूँ केवट अस। एकर मारे देखबे त तुन मछरी नहीं बचा, मछरी ला। वइसे कबे त हम चिंगरी नहीं बचा। अतिक सेखी मारथस, चल भले करन भजन ला सुना। ये छत्तीसगढ़ के माटी में जनम लेहन गा। ये तो माटी के सही ले पहन भैया। ये छत्तीसगढ़ महतारी के बखान कर लेथन। हाँ। ये भवसागर ले पार हो जाथन मोर भैया। अरे अइसन मौका बार बार नहीं मिले मोर भैया। तो चलन भैया, ये छत्तीसगढ़ महतारी के बखान ला कर लेथन गा। ले ठीक हे संगवारी। ये जी मोर छत्तीसगढ़ के माटी। माटी। वाह भैया, ये पूरा छत्तीसगढ़ के माटी। आज एला का होगे संगवारी? मोर छत्तीसगढ़ के माटी। हाँ, हाँ। जेकर हावे जबर छाती। जबर छाती। वाह भैया। अउ जेला कहिथे गा भैया। का कथे मोर बड़े भैया? अउ एला कहिथे वो दीदी। का कथे संगवारी? छत्तीसगढ़ महतारी, एला कहिथे गा भैया, एला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ के माटी। मोर छत्तीसगढ़ के माटी जेकर हवे जबर छाती, एला कहिथे गा भैया, एला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी गा। एला कहिथे गा भैया, एला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी गा। मोर छत्तीसगढ़ के माटी। इहाँ देवभूमि के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मड़ायेन गौरी वो गौरा, घरो घर तुलसी चौरा। इहाँ देवभूमि के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मड़ायेन गौरी वो गौरा, घरो घर तुलसी चौरा। इहाँ देवता मन, ओ देवी देवता मन, हाँ। इहाँ देवता मन 33 कोटि थापे, एला कहिथे गा भैया। वास्तविक में माखन भैया, हाँ भैया। आज ये दुनिया ला देखथन संगवारी, का देखथन? ये पूरा दुनिया मोह माया में भुला गे गा। आज हर जगह देखे ला मिलथे। का मिलथे? अरे ये मोरे, ये मोरे कहिके रात दिन झगड़ा होथे भैया। मोर मोर में भुला गे मोर भैया। लेकिन आज बनाने वाला ला घला कहिथों संगवारी। का कहिथन? अरे खेती खार के पट्टा बना दिस। बना दिस। गाड़ी मोटर के पट्टा बना दिस। बना दिस। लेकिन बनाने वाला ये तन के पट्टा नहीं बनाइस मोर भैया। नहीं बना हे मोर भाई। इला का कथे भैया? का कथे संगवारी? जेला कहिथे गा भैया। अउ एला कहिथे वो दीदी। दीदी। छत्तीसगढ़। एला कहिथे गा भैया, एला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। मोर छत्तीसगढ़ के माटी, मोर छत्तीसगढ़ के माटी, जेकर हावे जबर छाती, एला कहिथे गा भैया, एला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। एला कहिथे गा भैया, एला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। एला कहिथे गा भैया, एला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। एला कहिथे गा भैया, एला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ महतारी। हरे हरे। वाह, वाह। सही बात है। नान्हे चुन कन्हैया यशोदा, नान्हे चुन कन्हैया यशोदा, नान्हे चुन कन्हैया यशोदा, नान्हे चुन कन्हैया। हरे हरे। जय हो। वाह, वाह। जय हो प्रभु, जय हो। अगा शिवराज भैया गो। काय गा? अरे सोसी ते सोसी गा। हाँ। अब मोहरी में लगा के फूंकथे तेला कथे सोसी गा। वो तो हमर करा हावे गा। हावे ना। हावे। अबे लोटा बोहि के आथे बाबू। कोन हा? ये लाल लुगरा वाली हा। हाँ, ये हा। वही तो तोर मौसी गा। मोर मौसी। हाँ, बता ना। मर जाबे अभी। कब मारबे गा? काबर मारबे गा? ये ह तोर मौसी नोहे जी। कते? त कोन हे गा? ए पीपर रुख के परेतिन ए। हाँ। अरे चल नी तो, जइसे मुंह में आथे तइसने गोठियाथे। अइली देखे सिया, जती जन का हो तती जन के देख तो हमर गांव में एकदम नवरिया कस दिखथे या। अई जाके एक भाखा पूछ लेथंव। अई भैया। मोला केहे बहू। तोर के झपाय परत हस, अई तोर खंगे हे का? बने केहे वो, बने केहे वो। हव, मोर खंगे हे, खंगे हे, खंगे हे। वइसे तोला का खंगे हे? हाँ। वइसे मोर बर डोकरी खंगे हे। अइसा तो नइ होही का? त जानबूझ के काबर झपात हस त? का जानबूझ के झपावत हवस गा? आय, मैं काला कथंव, त ये काला गोठियाथे। अई ये भैया, आ तो, आ तो, आ तो गा। काय गा? मैं तोला वइसे नइ कहंव भैया। कइसन पूछथस वो? जती जन का हो तती जन के देख तो हमर गांव में हाँ। एकदम नवरिया कस दिखथस गा। मैं तोला पूछथंव, तोर जन्मभूमि कहाँ हे कहिके पूछथंव गा। ए भाई, हाँ। मोर एक झन संगवारी हवे ना, हाँ। वो संगवारी ला पूछ के आथंव तहन तोला बतावत हंव। ले ठीक हे भैया, ये दे मेर मैं खड़े हंव। ये भैया, ए गई, ओए, ये रहा। काय गा? एक ठन अइसे प्रश्न हवे। ओला कइसे करबो? एकर उत्तर कहीं बता देबे ना। हाँ, मैं कोई बता देहूं। बता देबे? हाँ। त ये बड़भूम के सरपंच तिहिच बन जाबे गा। एक ठा प्रश्न के उत्तर बताओ। बता देबे। त मैं एक सरपंच बन जाहूं। सरपंच बन जाबे। त वो शीलाबाई यादव का बूता करही रे? अब एकरे पास ढेला फोरही गा, ढेला। कर, कोई बात नहीं भैया। हाँ। सरपंच के सवाल हे। सरपंच के सवाल हे। चल पूछ। हमर प्रश्न अइसे हे। कइसे हे? तोर दाई तोला कहाँ होइस? अब अबे। ओइसने हमर प्रश्न हे। हम नी बतान जा। त जानते हम माटी डारबे, ढेला फोरबे। श्रीमती शीला अच्छा सरपंच बनही, ते नी बनस बाबू। ए, रुक, रुक, रुक। अगर एक ठा प्रश्न के उत्तर बताहूं, बता देबे। त मैं इहां सरपंच बन जाहूं। सरपंच बन जाबे। अउ 5 साल ले कोई मोर कार्यकाल अच्छा चल गे। बढ़िया रही। आने वाले पंचवर्षीय में हाँ। मोला प्रचार करे ल नी लागे। कहीं करे नी लागे। अउ सरपंच बन जाहूं। तिहिच बन जाबे। हे नी? हाँ। कइसे के? तोर दाई तोला कहाँ होइस? मोर दाई हाँ। मोला माई घर में होइस। ए भैया, ओए। ए डहा आ। अउ बाँचे छे गा? बाँचे छे, आ ना गा। कइसे? अच्छा, ते तो जनम आय त नानचुन रहे जी। हाँ, जनम आय त। त एकरे के बात ला कइसे जाने? अरे, हमर घर ही डोकरी दाई आ। अच्छा। वो कथे, हाँ। नाती रे। काय बेटा? काय बेटा? त ते मोर डोकरी दाई तुतवा। मोर डोकरी दाई मोला बताय। तोला बताय हे। उही ला बतात हों जी। ए भैया। ओए। अगर कहीं दूसरा के मुंह ले पान खाबे गा, हाँ। नहीं रचने वाला हे बाबू। अइसे? हाँ। त तोर दाई तोला कहाँ होइस जी? अउ मैं तोला कइसे बताहूँ री? त कोन ला बताबे? एला बताहूँ, त सरपंच ये ह बनही। हाँ। त का मैं ह माटीच खनइया रहूँ? चलो भैया, मैं उही बाई ल बताय बर चलत हूँ। ये बाई। आई, का होगे भाई? मोर संगवारी के जनम हे ना वो? हाँ। वो तो माई घर में होगे वो। आई, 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 आई। त ओला काबर बताथस रे? तोर संगवारी के जनम माई घर में होहे गा, त तोर जनम कहाँ होही गा? हाँ, अब चल बता, बता न रे बल्लू। ये बाई। आई, का होगे भाई? हमर घर डोकरी दाई हे ना वो? हाँ। हमर घर ना। हाँ, हाँ। अड़बड़ अकन छेरी रहे कहे वो। ओए, तुहर घर? हमर घर। हाँ जी। 7 बजे के बेरा हे बाई। 7 बजे के टेम हे गा? 7 बजे के टेम हे। हाँ। बेर हमार टिम टिम, टिम टिम, अइसे करत रहे वो। वहू ल जानथस। हाँ। हमर घर दाई ह जानन नी पइस बाई। कइसे होगे भाई? सेरी गोधनी में ना, हाँ। सेरी लेड़ी बाहरे बा। हाँ। आ, आ, आ। निंगे वो। हाय निंगे गा। निंगे? निंगे। हाँ जी। ओसने बेरा म बाई। कइसे होगे भाई? हम भूस ले आ गेन वो। राई, ए छेरी गोदनी। आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। आ तो राई। त तोर छेरी गोदनी हे जी। वाह, हमर घर डोकरी दाई रहे बाबू। हाँ। हमला अइसे बताय हे जी। अइसे? हाँ। अउ मोर डोकरी दाई बताइस कथो, दूसरा के मुंह म पान खाबे कथे। कोन सरपंच बनही रे? तेहच बन गे भइया। अइसे? हाँ। तोला मानी बुता म राखो। काम तो मिलही ना। पानी पिया सकबे? हाँ, एला सक डारहूँ। बढ़िया। अइली देखत हस या, मैं काला कथों, त ये काला कथे। अगई ए भइया, अई आ तो, आ तो, आ तो गा। काय दीदी? अई सुनत हस भाई? हाँ। तोर संगवारी ला कथों गा, ते बात ला अंती के तंती गोल गोल घुमा देथे मोर भाई। ओ बचपन के बेल बेल हे वो, का बात हे मोला पूछ। अई सुनत हो गा? हाँ। तुम कोन गाँव रथो, कोन थाना, कोन जिला रथो, कहिके पूछथों गा। मतलब हमर गाँव नाम पता? हव गा, तुँहर गाँव नाम पता। हे मखन। काय भइया? ये हमर पता पूछत हे गा। पता पूछत हे? हमर गांव के नाम हे हाँ। ग्राम संसारगढ़, हरेका पहली। अरे। पोस्ट हावे हाँ। कौड़ी कसा। तहसील थाना अंबागढ़ चौकी। अउ अभी नवा नवा जिला बने हे। हाँ। हव, नवा जिला बने हे। अउ हमर नवा जिला के नाम हावे हाँ। मोला बना ले डौकी। मोला ये बता, हाँ। हमर नवा जिला का नाम हे? मोला बना ले डौकी। अउ मुही ल मारे धरथे पागल। अरे वइसन नाम नइ हे गा। कइसन नाम हे? मोहला मानपुर चौकी। ओहो। पोटा ह लफ लफ करिस वो। हाय। तभे वो बालोद में बाबू, हाँ। तुमन चाहा पी के चल दे हो। हाँ, ये दे मंदिर करा। मंदिर करा। हाँ। मैं सुते ल भुला रहे हूँ। ये बारह गांव पठार वाले मंदिर। हाँ, हाँ। एक प्लेट नाश्ता लगा दे बाई केहेंव। हाँ, ते पाछू उठे। पाछू उठे तहने। हाँ। प्लेट में भजिया डारथे। हाँ। पूरा हमर नाचा गाड़ी के पोस्टर ला देख पारिस गा। हाँ, नाचा गाड़ी में बंधाय। पढ़त हे सारंगढ़, सारंगढ़। हाँ, ओसने का आय गा? अरे सारंगढ़ नोहे वो। हाँ। संसारगढ़ हरेखा पाइली हे। बने करे गा, समझा के बताय बिचारी ला बने करे। त कोन जिला पड़थे बाबू कथे। बने की। अइसने केहेंव भइया। हाँ। भजिया दे ल मोला छोड़ दिस वो, भर्रस ले भजिया ल भियां म पटक दिस। दू चार मुटका नी दिस। नी मारिस भइया। आज जाने शिवराज भइया, हमर नवा जिला के नाम हवे हाँ। मोहला मानपुर चौकी। तंते के तंते कहात रिहिस। ओ गई। हाँ? एला चिन्हथस, कोन हे तेला? ओहो। आय गा। जबरदस्त हे बाबू। कहाँ गा? क्यू बाई क्यू हे। ये कइसे गोठियाथे? त कहाँ? मैं पड़ाक ले गिर जाहूँ रे। तोर गोठ ला सुन के मैं मर जाहूँ। तीन ठन लोटा। हाँ, वो तीन ठन लोटा क्यू बाई क्यू धरे। हाँ, कतार बाई कतार चढ़े। हाँ, हाँ। ई संसार के सती नारी हे बाबू। कइसे गा? ई महिला के अदा पे मुंह ला ढाक के चले। हाँ भइया। ई संसार के धरोहर हे। हाँ जी। इही ला लक्ष्मी कथे। हाँ। अउ इही ला काली कथे मोर भइया। जय हो सरस्वती मैया, ए पगला ल सद्बुद्धि दे दाई, त असने राखबे, रोज के तोर पाँव परत जाहूँ माता। बोले दुर्गा मैया की जय हो। अउ मोला संग देबे माता, बाहिर जाए बर। ए, रुक, रुक, रुक। काय? मोला ये बता, हाँ, हाँ। अभी ते का गाना गाय गा? ये टूरा भैरा हे। अरे अभी तो बने सेवा अउ जस गीत सुनाय हों, गाय हों गा। नहीं, बाजा बाजिस हे, सेवा गीत हे, जस गीत हे, महूं जानत हों। हाँ। लेकिन तैं गाना गाय नहीं गा। हाँ, हाँ। वो शब्द मोला समझ में नहीं आइस। त ये समझ में तोला कइसे आही? कइसे? आन दिन तैं निकले के पहिली दू घांव, तीन घांव चाहा ल पी डारस। हाँ, त गांव वाले मन दे पियन। गांव वाले मन दे तेल पियस। हाँ। आज तो गांव वाले एको घांव चाहा नहीं दिस। ये टूरा पूरा पूरा भैरा हो गे। कहीं चाय नहीं पीबे तेकर में भैरा होही पागल। ओसने असन लागथे, नहीं समझा। तोर गाना अउ बाजा संगरा उठ गे। हाँ। त मोला समझ नहीं, तब बतात हों ना गा। अरे वोला अइसे कहे हों भैया। कइसे? अब मोला संग देबे माता, बाहिर जाए बाहिर। या, जोत जलाथो कि दुर्गा भी मढ़ाथो, एला सेवा गीत गाय बर नेवता देहू चंडाल ला। पूरा सत्यानाश करही। अरे ओला वइसे नहीं गाय गा। वइसे नहीं गाय? त जी। कइसन गाथे भैया? मोला संग देबे माता, आवत जावत ले। त मोला बहिर जाव संग देबे कथे पागल। हमें ओसने गाँव। ए भैया, अरे एक कांसी टोला वाले हरे दीदी गा। अइसे? त? पाँव परत हों दीदी वो। पाँव पर दीदी, पाँव परत हों। भाई, ऐ खुशी रह गा, खुशी रह। ऐ, तुमन कहाँ जात हव गा? हमन ला कहे दीदी? हाँ। अरे हम तो इंचे मड़ई मेला घूमे ला रहेन वो। ऐ। रात हो गे त रुक गे हन दीदी। हव गा। त लेकिन तैं काला गुनगुनात गुनगुनात जात हस? ऐ तैं मोला कहे भाई। हाँ? मैं तो माखन के खवैया, ओ किशन कन्हैया के भजन ल गात गात जात रहे हों गा। ओ गौवा चरैया के भजन ला? हव गा, ओ नाक के नथैया के। त ओ भजन ला हमू मन ला सुना दे दीदी। सुना दे दीदी। अइसे ना, हाँ। सुनत हो भाई, मैं गात हों, मोर संग संग में तहू मन ला गाय बर लगही गा। ले ठीक हे दीदी, तोर साथ में चल देबो वो। ले चलो ठीक हे भैया। हाँ। ऐ नाने चुन कन्हैया यशोदा। यशोदा। हरे हरे हरे। ओ यार बड़ धूम मचाथे। या। जय हो, जय हो, जय हो। ऐ नाने चुन कन्हैया यशोदा। यशोदा। सही बात हे। या। कहि देना या। कहि देना या। ऐ समझा देना ओ। सही बात हे। समझा देना ओ। एला कहि देना या, समझा देना ओ, तोर नाने चुन कन्हैया। एला कहि देना ओ, समझा देना या, तोर नाने चुन कन्हैया। नाने चुन कन्हैया यशोदा, अरे बड़ धूम मचाथे ओ। छोटे से तोर लाला यशोदा, अरे बड़ लहू लेथे, एला कहि देना ओ, समझा देना या, तोर नाने चुन कन्हैया। एला कहि देना ओ, समझा देना या, तोर मुरली बजैया मोहना। एला कहि देना ओ, समझा देना या, तोर गौवा चरैया ग्वाला। दूध दही ल खाथे, मटकी ल फोर देथे। दूध दही ल खाथे, मटकी ल फोर देथे। अड़बड़े लहू लेथे कन्हैया, अड़बड़े लहू लेथे। यशोदा। या। यशोदा। या। एला कहि देना या। कहि देना या। ऐ समझा देना ओ। समझा देना वो, एला कहि देना यार, समझा देना वो, तेरे नाम में सुनता नैया। एला कहि देना वो, समझा देना यार, तेरे नाम में सुनता नैया। नाने चुन कन्हैया यशोदा, अड़बड़ धूम मचाथे वो। छोटे से लाला यशोदा, अड़बड़ लाव लेथे, एला कहि देना वो, समझा देना यार, तेरे नाम में सुनता नैया। एला कहि देना वो, समझा देना यार, तेरे नाम में सुनता नैया। एला कहि देना वो, समझा देना वो, तेरे गौरिया चरैया ग्वाला। एला कहि देना वो, समझा देना वो, तेरे नाम में दैया लाला। अरे काला बताबे या, हमर घर मोर आदमी के बारे में वो, मोर आदमी ह चाट मंदहा, चाट मंदहा दाई, रात दिन गांजा दारू बुड़े रथे, रात दिन गांजा दारू बुड़े रथे। आज तो बिहनिया के निकले तीजा ले आए नहीं हे, आ ले ले मंदहा जे घर में, आ तो ले ले, अगर तोर 12 ल 13 नहीं बजा देंव, ते महूं तोर बाई। झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, चले झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, चले झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, चले झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, झुम। अरे यार, अरे मेरे पास में है ना यारो, अरे जिनको जिनको पीना है, अरे मेरे पास आ जाओ, अरे मैं पिलाऊंगा यारो, मैं पिलाऊंगा यार। अरे नहीं यार, नहीं, नहीं, नहीं। आप लोग ऐसे करना दोस्तों, खाली चखना पकड़ के ले आना, साथ में चलेंगे कहाँ? तरिया के पार, और वहां बैठ करके साथ एंजॉय करेंगे दोस्तों। मेरा बाई, मेरा बाई मंटोरा मेरे को क्या मंगाया था, क्या मंगाया था? बाबा जी के टिल्लू? अरे नहीं रे, मेरा बाई मंटोरा मेरे को चप्पल मंगाया था और आज उसको भी मैंने भूल गया। और कोई बात नहीं है दोस्तों, हम नेक्स्ट में जाएंगे मंडैया मार्केट, तो हमारे बीबी के लिए अवश्य चप्पल खरीद के लाएंगे दोस्त। चलना चाहिए दोस्त अपने घर तरफ। झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, यल्ले, झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, यल्ले, झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम। ये मंटोरा, ए मंटोरा, अरे मंटोरा! आगे आगे तो मंटोरा, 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 मंटोरा कहिके चिल्लाथस, तोला लाज शरम लागथे कि नहीं लागे? ये गांव के मन देखत हे, बने सौराथे, मार लट लट ले पिया तो शरम अरम लागथे कि नहीं लागे? ए मंटोरा! काय? जैसे घर में कदम रखे हो, हाँ? मोर बर ते हावी होथस रे। हाँ, काबर नहीं हो? देखत हे पहाड़ोदार के हाँ, तोला ताते तात गरमे गरम तोला का मार खाना निकाल के दे। मंटोरा! काय? तोर जबान संभाल के बात कर, समझे? नहीं ते का कर लेबे? का करबे बात को? हाँ, का करबे मंदहा? मंदहा बोलबे? हाँ, मंदहा, मंदहा, मंदहा। ए, तू बता के तो मार तनिया ना तो टिट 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 कर। ए मंटोरा! काय? अरे उठा ना वो। त तिर काबर पिए बोजे होबे जे में तोर गता चाहिए, टेट पढ़ल। अरे देख लिया यार, मेरा बाई मंटोरा को ऐसे दबा कर रखता हूँ दोस्त। आई, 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 आई। ले देखथस बेटी, ले देखथस। खड़े होके कर गतर हता। बाबा। मंदहा गतर तक के नहीं तो। हाँ। देखबे तो जाना मारो कुकुर माकर ला बीमारी लहुटे रथे। बाहरी मुठिया मारबे त कुकुर माकर करत हे, तैसे करत हे या। शरम नी लागे बने सोहर। हाँ, मंटोरा। काय हो? मेरे को पैसा दे। आय? दारू पीना है। हाँ? जुआ सट्टा खेलना है। आय? अरे बड़े आदमी बनना है, बनना आय, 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 आय। तब मैं तोला कथों पैसा के फल लगे हे, हलाक नर के तोर हाथ में धरा। अरे, मोर रहत ले तोला का चिंता हे रे मंटोरा? हाँ, आधा पेरा त तेहा खेत खार ला बेच डरे, घर कुरिया ल गिरवी रख डरे। तोर मारे हंसिया टंगिया बांचिस त 1 किलो चाउर मिलत 1 रुपया किलो में, वहू ला ते दुकान में बेच के दारू ला। ए मंटोरा। काय? अरे तोर बात मोला कुछ नहीं सुनना हे रे मंटोरा। अच्छा? पैसा देना है कि नहीं देना है, बोल। रात दिन होलो कान कर डारथे दाई, पैसा, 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 पैसा करे ना, का मोर दांत ला टोर के पैसा लान के तोर हाथ में धरा दे। वाह रे मंटोरा, वाह। अतका सजा हो रे मंटोरा। हाँ। वो कब काम आही रे? काला ले हा तेला बता, जब के तोर घर में आहों एक ठन आड़ी कर एक ठन टिकली ह नी मिले हे, काला ले हा तेला त मोला बता। काला ले हस बोलथस? हाँ, काला ले हस वो। ये लच्छा कहाँ के रे? ये तो मोर मइके के। ये करधन कहाँ के रे? मइके के। ये पहुंची कहाँ के? मइके के। ये ऐंठी कहाँ के रे? मइके के। ये माला कहाँ के? मइके के। दू झन टूरी अउ टूरा कहाँ के? वो तो मोर मइके के। हाय हे मन, हक मारे का का कहि डारे हों दाई। सुन लिया यारो, टूरी अउ टूरा घला मइके के। तभे अंदरे अंदर मोर चोला ला घुना खाथे रे नाती। अरे मने मन म सोचथों, वो टूरी अउ टूरा हा मोर सकल में कइसे नइ हे? मोर दिमाग खराब हो गे यारो। अरे जब से ये दारू पीना चालू कर दिया यार। तोला कहीं लागथे कि नहीं लागे? राती गांजा पियत हो, दारू पियत हो, तेमे पोचवा धर गेंव कि नहीं कहा? देखबे त मुठा भर मांस नहीं, ठोमा भर लहू नहीं हे, अउ सकल हो कइसे नहीं हो, चेपटा, चेपटा, हैं? ते का कहे? एक महीना भर कमाल जात हो कि घर ले भूस ले निकल गे, हैं? मैं पेट में रेहों, अमल में रेहों, त मोर सेवा जतन ला कोन करही कि मोर मइके में जाके डिलीवरी हो हो, पी खा के रात दिन ते मोला उल्टत रथस। ए मंटोरा! काय? पैसा देना कि नहीं देना है, बोल रे। नहीं है पैसा। नहीं है? हाँ, नहीं है। उतार रे करधन। हाय, सारी जिनिस ला बेच डरे, अभी मोर सोना चांदी ऊपर नियत लगा हस। ये करधन ला तोला देबे नहीं करों, छोटे के ला बड़े करहूँ, बड़े के ला छोटे करहूँ, फेर मोर लोग लइका बर मैं पुरो के रहूँ। हाय हाय रे मंटोरा, छोटे के ला बड़े करूं, बड़े के ला छोटे करूं। बड़े और छोटे मैं करूंगा मंटोरा। तोला पिया। अरे तू क्या करेगा रे? हाँ, मैं करूं। उतार करधन। नहीं देंव बोलेंव ना। अरे ऐसे ऐसे करधन 1760 खरीद के पहना दूंगा। हाँ, जतिक औकात हे ओतना के बोले कर। देखबे त चप्पल ला 2 दिन होरिस बहिनी, 2 दिन पहने, चप्पल ला घलो बेच के काय दारू पिया रे। बोलेंव ना करधन उतार। नहीं देंव बोलेंव ना। बाप के बेटा अउ साले मंटोरा। हाँ, असल बाप के बेटी महूं हों। ये घर में के मोर दूनों झन लइका नहीं रहतिस ना, कब के तोर छाती में कोदो ल धर के रेंग रहे। मोर से जबान लड़ाबे रे। वाह रे, साले बिलाई मंटोरा। अरे आज के लिए जुगाड़ होगा यारो, कल के लिए देखा जाएगा। अरे जिनको जिनको पीना है मेरे साथ चलो भट्ठी। अरे मैं पिलाऊंगा यारो, मैं पिलाऊंगा यार। चलना चाहिए दोस्त भट्ठी की ओर। पीले पीले ओ मोरी राजा, पीले पीले ओ मोरी जाने, पीले पीले ओ मोरी राजा, पीले पीले ओ मोरी जाने। यार की यारी निभानी, यार की यारी निभानी। पीले पीले ओ मोरी राजा, पीले पीले ओ मोरी जाने, पीले पीले ओ मोरी राजा, पीले पीले ओ मोरी जाने, पीले पीले ओ मोरी राजा, पीले पीले ओ मोरी जाने। अइली देखे सिया, इही दसा ए बहिनी, दसा ए। कभू कभू तो मोर चोला अइसे लगथे, अइसे लगथे कि जहर में लगा के अपन प्राण ला त्याग देतेंव। लेकिन एक झन मोर बेटी, अउ एक झन मोर बेटा ए कहिके घर में मुड़ी ला खुसेर के हों बहिनी, मैं का कर डरों तइसे लग जथे या। बचपना में अपन बाप ला पियत देखेंव, जवानी में अपन आदमी ला पियत देखत हों, बुढ़ात काल में अपन लोग लइका ला पियत मत देखों कहिके मोर आकाश बेटा ला रायपुर शहर भेज देंव पढ़ाई करे बर। बनी बूटी करके 10-10 हजार रुपया ला जतन के राखे रहेंव बहिनी। दाऊ जी कर ले 10,000 रुपया ला मांग के मोर आकाश बेटा ला रायपुर शहर भेज देंव पढ़ाई करे बर। अउ मोर लइका कहत हे, माँ, ए 20,000 रुपया में का होही माँ? ए तो शहर नगर के काम ए माँ, ए 20,000 रुपया में मोर पढ़ाई लिखाई पूरा नइ हो सकी माँ, कहिके मोला फोन लगा हे। अब ए आदमी ला देखो, ए आदमी पी खा के कहाँ पर रथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, तेकर कोई पता ठिकाना नइ रहय बहिनी। मैं का कर डरों तइसे लग जथे या। इही जिदे जिद में कहूँ मोर लइका मदहा मत हो जाय कहिके मोर आत्मा घबराथे बहिनी। खुद मैं महतारी, मैं का कर डरों तइसे लग जथे बहिनी। लेकिन हाँ, इही गाँव में महिला मन के संगठन, महिला मन के समूह जुड़े कहिके सुने हों। अई, मोर महिला दीदी मन के हाथ जोड़हूँ, पाँव परहूँ, कहि नहीं तो मोला 20,000 रुपया के जरूरत हे, मोला 20,000 रुपया दे दिही, ते आज मोर लइका के पढ़ाई हो जही या। सुनत हो बहिनी, सुनत हो या, आज दिखा देबो ये जम्मो पुरुष जात ला, दिखा देबो बहिनी कि नारी पुरुष ले कम नहीं हे। अई चलना चाहिए दई मोला समूह डहान। क्यों रे मंत्री? देखो रे मंत्री, अभी हमारे दाऊ जी ने बोला है कि फुलवाड़ी घूमने के लाऊंगा। अरे फुलवाड़ी तो हम रोज घूमते यार। रोज घूमते हैं। एक काम करना बेटा, हाँ। ये कोई छोकरी मिलेगा क्या यार? पता लगाता हूँ दरोगा। जल्दी पता लगा। ये दरोगा। क्या है? यहाँ कोई डोकरी नहीं। अबे देखो, मैं तेरे को क्या बोला? छोकरी बोला, अरे लड़की बोला यार। लड़की? हाँ। उसको क्या करोगे जी? अरे उसको नाच गाना कराएंगे। नाच गाना? हाँ। उससे अच्छा तो मेरे को आता है। ये मंत्री, जब रिकॉर्ड बजता है बेटा, छोटे से बच्चे भी डांस कर लेता है। कर लेता है। गाना गा के आता है रे? आता है ना जी। कौन कौन सी गाना आता है? बोला। अच्छा। हिंदी। हाँ। छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी। अंग्रेजी, वगैरह वगैरह सब। अरे पूरा गा लेता है। पूरा। एक काम करना बेटा। हाँ। हिंदी गाना आता है? आता है ना जी। ऐसा क्या? हाँ। तो हिंदी गाना गा के बताना यार। ले। हाँ। चोली के पीछे क्या है? चोली के पीछे, चोली के पीछे क्या है? चोली के पीछे, चोली के पीछे क्या है? चोली के पीछे क्या है? ये दिल दूंगा ये मेरे यार को। पुक, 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 पुक। अबे चुप! गधे कहीं का, चोली के पीछे तो ठीक है, लेकिन ये पुक, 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 ये क्या है बे? दरोगा? हाँ। गाने का असली मजा ना ये पुक पुक में है। अरे यार, देखो रे मंत्री, हाँ। तुम्हारा जो पुक पुक गाना ना, मेरे को मजा नहीं आया रे। मजा नहीं आया? एक काम करना बेटा, छत्तीसगढ़ी आता है? आता है ना जी। ऐसे क्या? हाँ। तो छत्तीसगढ़ी में गा के बताना। अभी लगा। हाँ। मेरा चैन वैन है टूटा। तो मैं क्या करूंगा यार? मेरा चड्डी का नाड़ा छूटा। अच्छा। खजुवा रे, खजुवा रे, तैं कसर कसर खजुवा रे, खजुवा रे, खजुवा रे, तैं कसर कसर खजुवा रे, खजुवा रे, खजुवा रे, कसर कसर खजुवा रे, खजुवा रे, खजुवा रे, तैं कसर कसर खजुवा रे। गधा कहीं के, ना तो झुल में ठिकाना, ना सुराट में ठिकाना, जसने मन में आगे वसने गा दे रहा। ये कौन सा गाना है तेरे को मालूम है? ये कजरा रे कजरा रे ऐसा गाना है। तो साले खजुआर, हाँ? अभी बोला भी नहीं हूँ बेवकूफ, खजुआ रहा है। देखो रे मंत्री, हाँ। जब गाना गाने नहीं आता तो बोलना चाहिए, दरोगा जी, मेरे को गाना गाने नहीं आता जी, मैं गा लेता यार। मतलब आपको भी आता है? अरे चुप, गधे कहीं का। एक काम करना बेटा, आप पीछे तरफ रहना, गाना मैं गा के बताता हूँ। ले। चल शुरू हो जाए। अरे जय हो गवनली, जय हो तो, जय हो तो, जय हो गवनली, जय हो तो, पोको पोको से मिल तोर जय गंगा। जय हो गवनली, जय हो तोर, पोको पोको से मिल तोर जय गंगा। जय हो गवनली, जय हो तोर, पोको पोको से मिल तोर जय गंगा। जय हो तोर, पोको पोको से मिल तोर जय गंगा। जय हो तोर, पोको पोको से मिल तोर जय गंगा। अरे हरामखोर, तुमन यहाँ ड्यूटी करे बर आए हो कि कोई नाच गाना मुजरा देखाय बर आए हो रे? ये तो हमर दाऊ जी हरे, पाँव परत हों दाऊ जी। अरे खुश रहो रे मंत्री, खुश रहो रे। अब ले चुमा ले ले, मुआ, मुआ, मुआ। ये का रे? चुमा। त अइसने कोई चुमा ली पागल? अइसने त लेथे दाई मन ह। वाह रे गधा। ये दाऊ जी। हाँ जी। आजकल अइसन चुमा नंदा गे दाऊ जी। बताए पागल। अरे चुमा कैसे लिया जाता है, मैं बताता हूँ दाऊ जी। बता रे दरोगा, बता रे। अरे चुमा तो ये दरोगा। का? ते चुमा लेत रहे कि दाऊ जी के मेसा ल चुचरत रहे? मैं दाऊ जी के मेसा ला नी चुचरंव बे। ये तो मोर मेसा आगे हो गे रे। दाऊ जी मोर मेसा ला टोर दिस रे। अरे मंत्री। का? ये बता, जब इतना बड़े दाऊ अपन हवेली में पहुंचे, पहुंचे हो। त मोर बर कुछ व्यवस्था है? व्यवस्था हवे ना। त जल्दी लगा ना। पर सुते हे। व्यवस्था हवे? हवे। पर वो सुते हे। सुते हे। अरे वो काय हे? वो बधिया के पिला हे। वो साले वाला में हा। तो बधिया के पिला पागल। दाऊ जी। हाँ जी। मैं खाय बर खाथों दाऊ जी। अइसे का? लेकिन ना, सोटी देख के खाथों दाऊ जी। जइसे तोर मर्जी जी। अइसन पेटलू वाले ला नी खांव दाऊ जी। हाँ, पेटलू मन चर्बी अउ पागल। चर्बी होही त मोटाय हों का? अरे मंत्री जी। अरे मैं खाय पिये ले बात नहीं करत हों। हाँ। अरे मोर बइठे बर कुर्सी लगा, कुर्सी। कुर्सी। जल्दी से लगा। लगा दरोगा। क्या रे दरोगा? हाँ, क्या काम चल रहा है बेटा? वाह! हाँ। एक पल मोर कुर्सी में का बइठ गे, अपन आप ला दाऊ, त मोला दरोगा समझत हे। फालतू आदमी हमारे पास नहीं आने का रे। क्यों रे दरोगा, इस साल के पानी बादर कैसा है बेटा? इस साल बरसात के बारे में पूछत हस? बरसात के बारे में पूछ रहा हूँ। त इस साल तो बरसात हमर डहन बहुतेच कम हे यार। अच्छा। हाँ। अगर ज्यादा पानी गिरता रे, ता? मैं तेरे को टेंगना नहीं ते कोतरी मंगाता रे। ये पागल मोला मछरी मंगाही। अउ बिजलू नहीं खाव, बिजलू? बिजलू को मैं नहीं खाता रे। काबर जी? क्योंकि वो ढोड़िया मुड़ी जैसे दिखता रे। ये दरोगा, ये फुलवाड़ी दिख रहा है ना? अच्छा, ये मोर फुलवाड़ी। अरे यार, मेरा फुलवाड़ी। हाँ? ये काम करना बेटा। का काम? अब एक झाड़ू पकड़ना और झाड़ू लगाना। त का मैं क्या मैं लगाऊंगा? गधे कहीं का। ओ मंत्री, हाँ। क्या काम कर रहे हो बेटा? आप बताओ ना। देखो रे मंत्री, ये छोटा छोटा पौधा दिख रहा है ना? ये फुलवारी में। फुलवारी में। अब एक बाल्टा पकड़ना बेटा, और पानी डाल देना। कौन सा, ड्रिप वाला? ड्रिप वाला डाल देना यार। अब तुमन कैसे करू? अरे यार, मैं थोड़ा आराम कर रहा हूँ ना। करो। हाँ। ते फुलवाड़ी में मैं झाड़ू पकड़ के झाड़ू लगाहूँ। अच्छा। त ओकर रोजी रोटी कतिक देबे जी? अच्छा, रोजी रोटी बोलते हो बेटा। त फोकट में कोन काम करही बेटा? मन नहीं है क्या रे? मन नहीं है ना। अरे यार, तो मन नहीं है तो एडवांस दे दूंगा रे। एडवांस देबे? हाँ। त कतिक देबे रे? मैं तेरे को 4 रुपया या 5 रुपया दे दूंगा रे। 4 रुपया 5 रुपया दिही, त मैं छोटे से बच्चा हूँ पागल। ये दरोगा। का? 4 रुपया के लेबो दू ठा डिस्पोजल। अच्छा। 5 रुपया के लेबो बाबा जी के टुल्लू। बाबा जी के टुल्लू। अतिक बड़े दाऊ बाबा जी के टुल्लू ल खइबे। दाऊ जी। हाँ जी। मैं बाबा जी के टुल्लू नी खांव दाऊ जी। अरे भूल के मत खाबे रे। लेकिन जो नरियाथे नहीं उल्लू, हाँ। ओला खाथों, बने लागथे दाऊ जी। उल्लू खाथे पागल ह। सबले बड़े उल्लू तें हस रे गधा। अब के बाद तो कुर्सी में मैं खुद पकड़ के बैठहूं। खुद बैठ जथे गधा गतर के। दाऊ जी। हाँ जी। तुम्हर बैठे के व्यवस्था होगे? अरे होगे, बैठ गेंव। त हमन कामे बैठबो? मोर मुड़ी में। ते वइसने कबे? त मैं जे कहूं ते करहू। हाँ। एमे चढ़ के बता। एमे काली चढ़ही रे? ले चढ़ भला। अरे मैं चढ़ जाहूं ना यार। ले तो। अरे मैं चढ़ जाहूं। कहीं पागल हे। तोला नहीं नहीं कबे, मानस नहीं। खजवात रथे मार खाए बर। उतर जा टीप में। पागल कहीं के। अरे मंत्री। जी। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। मोला ये बताओ। हाँ। तुम दोनों झन गंगा ला जानथो, गंगा ला? गंगा? हाँ। ओ तोर पुराना सेटिंग के नाम हे का दाऊ जी? हे मंत्री, भूल के भी अपन जबान में दोबारा शब्द मत लाबे, वरना तोर जबान का गर्दन काट दे जाही। का होगे दाऊ जी? अरे गंगा कोई दूसर नहीं रे मंत्री। हाँ। अरे गंगा मोर छोटी बहन हे, छोटी बहन। छोटी मालकिन हे दाऊ जी। तोर छोटे मालकिन हे। अच्छा। जे अपन पढ़ाई रायपुर शहर में करत हे। रायपुर शहर? वो बोले कि भैया, हाँ। मोला एक सप्ताह के छुट्टी मिले करके। जी। अब ये छुट्टी अपन हवेली में बिताना चाहत हे। जी दाऊ। तो तुम दोनों जाओ बस स्टॉप, हाँ। अउ मोर गंगा बहन ला मान सम्मान से लेके आओ रे। हम अभी जात हन दाऊ। जल्दी जाओ फिर। ये दरोगा। का यार? चारा म ल देखे हस? चारा म? हाँ। मैं नहीं देखे हों यार। अउ भट्ठी ला? भट्ठी ला तो देखे हों यार। त वही चारा म हे। वही चारा म हे? त? अरे यार, मैं तोर संग में चल दूं भैया। चल। चारा मा के बस स्टैंड मा जाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना, चारा मा के बस स्टैंड मा जाना हे। चारा मा के बस स्टैंड मा जाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना, दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना। चारा मा के, चारा मा के बस स्टैंड मा जाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना हे। दाऊ के बहिनी ला संग में हमला लाना हे। अरे दादा रे। हाँ। भारी कचाकच हे यार। अरे यार, हाँ। ये लाइट के कारण कचाकच दिखत हे यार। अइसे? त जी। ये दे बेंदरू मन कहत रहय। का कहत रहय? इहाँ शूटिंग होवइया हे। अरे यार, हमला तो चारा मा आय ला नहीं मिले यार। नहीं मिले। ये काम करथन, ये बोंदरू मन से हमू लाइन ला लग जाथन। लग जाथन। चल। सरीसपना के साथ मोरे नैया बंधा गे, बंधा गे मोरे सपना जिंदगी बंधा गे, बंधा गे मोरे सपना जिंदगी बंधा गे। सरीसपना के साथ मोरे नैया बंधा गे, बंधा गे मोर सपना म जिंदगी बंधा गे, बंधा गे मोर सपना म जिंदगी बंधा गे। हेलो दोस्तों, आप लोग तो मुझे जानते हो, मैं वही गरीबिन बाई का बेटा आकाश हूँ, जो मेरी माँ आज रोजी मजदूरी करके मुझे पढ़ाई करने के लिए रायपुर शहर भेजे हैं। और हाँ, मेरे कॉलेज का तो एक हफ्ता की छुट्टी है यार। इस एक हफ्ता की छुट्टी में मैं यहाँ क्या करूँगा? मैं अपने गांव से माँ, पिताजी और बहन राधिका से मिल के आ जाता हूँ। तो जाना चाहिए बस स्टेशन। बंधा गे मोर सपना म जिंदगी बंधा गे, बंधा गे मोर सपना म जिंदगी बंधा गे। अरे यार, बस स्टेशन तो यही है, लेकिन यहाँ तो एक भी बस नजर नहीं आ रहा है। एक काम करता हूँ, इस पान सेंटर वाले भैया से पूछ लेता हूँ। एक्सक्यूज मी, पान वाले भैया। अरे क्या हुआ जी? यहाँ बस कितने टाइम आएगा भैया? अरे जाना कहाँ है भाई? भैया, मुझे अंबागढ़ चौकी के पास संसारगढ़ हरेखापल्ली जाना था भैया। ओ, एक बस था अभी अभी निकल गई जी। एक बस था अभी अभी निकल गया? जी हाँ। और कितने टाइम आएगा भैया? आधा घंटा टाइम लगेगा भाई। अरे यार, इतने टाइम तक तो मैं बैठे बैठे बोर हो जाऊंगा यार। पान वाले भैया। क्या हुआ? आपके पास तो पेपर तो होगा ना? है ना जी। उस पेपर को मुझे पढ़ने के लिए दे दीजिए। और ये आपका होम थिएटर दिख रहा है ना? जी हाँ। इसमें अच्छा सा गाना लगा दीजिए, जिससे मेरा टाइम पास हो सके। बिल्कुल, साइड में चेयर लगा हुआ है, बैठो, पेपर पढ़ते, मैं गाना लगाता हूँ जी। ठीक है भैया। सावन आया बादल छाए, सावन आया बादल छाए, बुलबुल चहकी फूल खिले, आने वाले सब आए, आने वाले सब आए, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। अरे बस रे, अरे दोनों जवानी की मस्ती में चूर, अरे तेरा कसूर ना इसका कसूर, अरे तूने सिग्नल देखा ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया हो रहा। दोनों जवानी के मस्ती में चूर, इसका कसूर है ना इसका कसूर, ना इसने सिग्नल देखा ना उसने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया हो रहा। अरे पागल, तेरे को दिखाई देती कि नहीं रे? मोर आँखी नी दिखे ते नी दिखे। हाँ। साले तोर आँखी नी दिखे अबे। लड़का लड़का दिखाई नहीं दे रे का रे? अरे, ते लड़की आय? तो क्या? हाँ, अरे यार, ये लड़का मन के जींस ला पहने यार, ओकरे सेती मैं धोखा खा गेंव यार। पागल कहीं का। अरे यार, मुझे किसने धक्का दिया? अगर सामने में अगर मिल जाएगा ना, उसको ऐसा सबक सिखाऊंगा, ऐसा सबक सिखाऊंगा, किसी को दोबारा धक्का देने लायक नहीं छोड़ूंगा। लगता है इस बंदे ने दिया होगा। क्यों रे नालायक, तुझे राह चलते इंसान ये 5 फुट का दिखाई नहीं देता, बेवकूफ। अब तोला 4 फुट के नहीं दिखे, बेवकूफ। नालायक, गलती करना, मेरे से जबान लड़ाते हैं। अरे रायपुर से लेकर बालोद तक और बालोद से लेकर चारामा तक ऐसे कोई मायका नहीं जो मुझे धक्का दे सके। तोर पहुंच चौतरी हे बेटा। अच्छा। मोर पहुंच अतिक हे जानथस। कहाँ तक है? घर से लेकर घुरवा तक, घुरवा से लेकर तरिया तक, ऐसे कोई मायकला नहीं है जो मोला टच कर सके। गलती करना और मेरे से जबान लड़ाते हो, इतना मार पड़ेगा, समझ में आ जाएगा। त मोला मार देबे? आपने धक्का दिया हो कि नहीं दिया हो? नहीं दे हों बेटा। अरे यार, इस लड़के ने भी धक्का नहीं दिया, लगता है इस बंदे ने दिया होगा। क्यों रे नालायक, तुझे राह चलते इंसान ये दिखाई नहीं देता, बेवकूफ। ए! इतना अच्छा कपड़ा पर गंदा करके रख दिया, बेवकूफ नहीं तो। वाह, अच्छा कपड़ा पहन के आए। देखबे ते चिरहा ला पहने हे ढिंगू हा, अब बढ़िया कपड़ा पहन के आए हों का। आपने धक्का दिया हो कि नहीं दिया हो? मैंने धक्का नहीं दिया, समझे? आपने धक्का नहीं दिया, इसलिए बच गया। हाँ। इतना मार पड़ा रहता, समझ में आ जाता। अरे यार, इन दोनों लड़के ने भी धक्का नहीं दिया, आखिर दिया तो दिया कौन यार? देखिए ना, इस लड़के ने धक्का नहीं दिया करके बोल रही, लेकिन दिया तो दिया कौन? अगर ये लड़का कहीं दिख जाए ना, तो मैं जरूर मजा चखा के रहूंगी। हाँ, लगता है यही पागल ने धक्का दिया होगा। क्यों रे बेवकूफ, तेरा आँख दिखता है कि नहीं रे? अरे ओ लड़की, हाँ? कॉलर छोड़ के बात कीजिए। वरना क्या कर लेगा? अपने आप को क्या समझती हो? मैं तो अपने आप को स्मार्ट समझती हूँ। ये स्मार्ट हे। स्मार्ट? त का बड़हुम के टुरी मन बिलवी ही रे? ये स्मार्ट। स्मार्ट। डोकोमो। डोकोमो। ये सब नंदा गे। सब नंदा गे। आजकल का चलथे जानथस? का चलथे? जियो और जीने दो। यही। हाँ। ते ज्यादा निकले नहीं चीज बतात हों। कैसे यार? ते मरी जबे। 4 दिन की चांदनी। हाँ। अब होथे रे अंधियारी रात। होथे ना। सबसे पहले तो मोबाइल में रिचार्ज डला ले। डला ले। तहन करहू तुमन डोकरी डोकरा बात। अरे यार, ये लड़की तो अपने आप को स्मार्ट बता रही है। अरे ओ मैडम। क्या? वैसे आपको किस चीज की घमंड है? मेरे को तो अपने आप की घमंड है, अपनी शक्ल की घमंड है। अच्छा, अपने आप की घमंड बता रही हो? हाँ। अपने शकल की घमंड बता रही हो? हाँ। अरे ओ लड़की। क्या? ये जवानी बस 4 दिन की है। अच्छा। अरे उसके बाद बूढ़ी हो जाओगी, फिर क्या करोगी? अरे जा जा, तेरे जैसी कई और कई चले गए बेवकूफ। हाँ, ए बुढ़ी होही तहन का करही? ए नतनी, आ तो बेटी, मैं जादा दुरिहा नी जांव बेटी। ए मैं बखरी डहर सेमी ओधा में बैठथों बेटी। पानी ला ला देबे बेटी वो। अब सेमी पान में नी जमे। ए! सेमी पान में कहाँ बनही रे अंधरा? भले कोचई पान में। अरे यार, इस लड़की के अंदर तो बहुत घमंड भरी हुई है। इसका घमंड तो मैं ही तोड़ूंगा यार। लेकिन दिखने में लड़की बहुत खूबसूरत है यार। क्या इसकी गुलाबी गाल, हाँ। और क्या इसकी रेशमी जैसे बाल। ऐसा लग रहा है जैसे स्वर्ग से उतर कर कोई अप्सरा आई यार। I like it यार। अगर इस लड़की से ना राह चलते बात हो जाएगा, टाइम कैसे कटे पता ही नहीं चलेगा यार। लेकिन इस लड़की से बात करूं तो करूं कैसे यार? हत रे भोकवा, ऐसे कोचक ना रे। पागल। इस लड़की से ना टाइम पूछने के बहाना बात कर लेता हूँ। Excuse me. What? What is the time? अच्छा, ये लड़का मुझे टाइम पूछ रही है, तो आपकी घड़ी खटारा हो गई क्या? नहीं वो, एकर घड़ी ह खटारा नी होय हे वो। ए टूरा के घड़ी के सेल ह पोग दे हे ना रे। अरे यार, ये लड़की तो मेरे घड़ी को खटारा बोल रही है। हाँ। इसको कैसे समझाऊं? अजी टाइम पूछना तो एक बहाना है यार। अच्छा। अजी टाइम पूछना तो एक बहाना है यार। हाँ। मुझे तो इस लड़की को पटाना है यार। पट गे, पट गे, पट गे। पट गे। अउ तोर संग नी पटही ना रे। हाँ। ए टूरी ला हमन पटाबो। हाँ। अउ असने नी पटही रे, त मैं टूरी पटाय के मशीन घला ले हों रे। कैसे? ऐसे पटाबो। पागल कहीं का। कैसे रे? मशीन ठीक हे नहीं रे? खतम हे। हाँ। अजी सुनती हो? क्या? अजी उल्फत की राहों में हम फूल बिछा देंगे। अच्छा। अजी उल्फत की राहों में हम फूल बिछा देंगे। हाँ। अगर तुम्हें चलना नहीं आती ना मैडम, तो आ जाओ मेरी बाहों में, तुम्हें चलना सिखा देंगे। अरे सावन के महीने में मनुष्य भी जाग जाते हैं। हाँ। अच्छा। अरे सावन के महीने में मनुष्य भी जाग जाते हैं। और इस दुनिया के चार चांद को देखकर ना तुम्हारे जैसे लड़के भाग जाते हैं। वाह, वो टेटकी। का? ये सुनत हस दरोगा? का यार? टावर फुल हे। फुल हे। लेकिन एकर ब्लूटूथ खराब हो गे। अच्छा। सुन। का यार? ए नवा दिसंबर के महीना हे। हाँ। ठंडा बाढ़े हे। बाढ़े हे। दिसंबर के महीना यार। अच्छा। ठंडा बाढ़े हे। बाढ़े हे। अब एक टूरी ल देखे बर नहीं रे। हाँ। शिवम कुरेटी मुहूँ ल फारे हे। अजी सुनती हो? हाँ। अजी संभाल कर रख अपनी दुपट्टा, कहीं दाग न लग जाए। ओहो। अजी संभाल कर रख अपनी दुपट्टा, कहीं दाग न लग जाए। और ऐसे भरपूर जवानी में न मैडम, कहीं आग न लग जाए। अरे हवा चली नाई कि बत्ती टूट गई। अच्छा। अरे हवा चली नाई कि बत्ती टूट गई। और इस लड़के को देखती हूँ ना, तो मेरी दिल ही टूट गई। ये मंत्री। हाँ। अरे तीर क्यों चलाते हो? हाँ, चला ले। तलवार चला के तो देख। देख। तोर में दम हे वो टूरी। हाँ। ये टूरा ला पटा के तो देख। पागल कहीं का। अजी सुनती हो? हाँ। अजी डरती क्यों हो मैडम, दिल दे दे कुछ हटके। अच्छा। अजी डरती क्यों हो मैडम, दिल दे दे कुछ हटके। हाँ। अजी हम तो छत्तीसगढ़ के छोरे हैं मैडम। ओहो। दिल लेंगे कुछ हटके। हाँ। अरे जा जा। इसीलिए तो क्या कहता हूँ। क्या? अजी सुनिए ना। हाँ। जो मेरे दिल में है ना, हाँ। उसे जुबान से कहना चाहता हूँ जी। तो मैं क्या करूँ? इसीलिए तो कहता हूँ। क्या? ये गोरी कर डरे मोला दीवाना तैं। ये गोरी कर डरे मोला दीवाना तैं। अनका के चूरी कंगन तैं, अनका के चूरी कंगन तैं, अनका बिजन तैं बैरी, अनका बिजन तैं बैरी, दीवाना तोर मर जाही वो, दीवाना तोर मर जाही वो, दीवाना तोर मर जाही वो। गोरी कर डरे मोला दीवाना तैं, गोरी कर डरे मोला दीवाना तैं। अनका के चूरी कंगन तैं, अनका के चूरी कंगन तैं, अनका बिजन तैं बैरी, अनका बिजन तैं बैरी, दीवाना तोर मर जाही वो, दीवाना तोर मर जाही वो, दीवाना तोर मर जाही वो, दीवाना तोर मर जाही वो। लड़की तो मेरे से बात करने के लिए तैयार नहीं हो रही यार। अरे छोड़ो यार, ऐसे लड़के हैं ना मेरे राहों में कितने आए और कितने चले जाते हैं यार। देखिए ना, ये लड़का ना कितना सुंदर है, कितना प्यारा है, फिर भी ना आज मैं इस लड़के को कितना डांट रही थी यार। लेकिन मैं बात करूँ तो करूँ कैसी? अच्छा, इसका नाम और पता मैं जरूर पूछ लेती हूँ। अजी सुनिए ना। अरे ओ भाई साहब, अरे इधर आइए ना यार। ये लड़की आपको दिखाई दे रहा है? ये लड़की यार? अरे लड़की है यार। अरे यार, येला तो मैं लड़का के कहत हों यार। अरे यार, लड़की है यार। अच्छा। ये लड़की ना आपके ऊपर फिदा हो गई यार। हाँ। अरे जाओ यार, ये लड़की आपको आवाज दे रही है यार। अरे यार, लड़की वाले मामला भैया। लड़की वाला मामला है। चल के देखना चाहिए यार। हेलो, ये तो फटाका बम के दिखत हे यार। क्या बोली? फटाका वो। हमर गाँव गवई अउ मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। हमर गाँव गवई अउ मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। ये तेरे फटाका वो। हमर गाँव गवई अउ मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। हमर गाँव गवई अउ मेला मड़ई मा झन करबे धमाका वो। तोर फैशन खुल्लम खुल्ला, तोर फैशन खुल्लम खुल्ला, टूरी दनाका वो, ये टूरी फटाका वो। अरे कमीने, मैं आपको नहीं बोली रही। मोला नहीं बोले? हाँ। तो कोन ला बोले? अरे पागल, हाँ। मैं तो इस लड़के को बोल रही हूँ। तो यही लड़का तो मोला भेज दिस हे। पागल कहीं का। अरे, ए घुनारू, तोला बलात हे यार, ते जा। देखिए ना, इस लड़के को ना मैं कितना इशारे कर रही हूँ, फिर भी मान ही नहीं रहा है। चलो मैं एक बार इशारे करके और देख लेती हूँ। अजी सुनो ना। अरे ओ भाई साहब, अरे इधर आइए ना यार। ये लड़की खड़ी है, आपको दिखाई दे रहा है? देखत हों ना। अरे यार, ये लड़की आपके ऊपर फिदा, दिल दीवानी हो गई यार। अरे यार, आपके बारे में गजब तारीफ कर रही थी। का कहा है? अरे क्या आपकी गजब की मूछ है। ओहो। और क्या आपकी गजब की टोपी है। अरे जाओ यार, लड़की आपको बुला रही है यार। अबे टूरी काला पहने यार? अरे यार, आजकल की लड़कियां ऐसी पहनती हैं। अरे नीचे को जींस कहते हैं और ऊपर को टॉप कहते हैं यार। अब येला नी गरमे जी? आपको इससे क्या करना है यार? अब हवा के दे बर जात होही गा। अरे यार, आप तो मार खिला दोगे यार। लड़की वाले मामला। लड़की वाले बात है। मैं तो लड़की पटाए मा माहिर हों री। वो तो आप शकल से दिख रहे हो यार। त का राम रहीम समझे यार? अरे जाओ यार, लड़की वाले बात है। नंबर लाथों। ले आना। तोला नहीं देंव बेटा। अभी टूरी पटाए ला जावत। Oh my God, I like it. ठुमुक ठुमुक तेरा रेंगना है गोरी, और घोड़ी जैसा चाल। पैर को देखता हूँ तो माधुरी दीक्षित लगती है, और कमर को देखता हूँ तो कटरीना कैफ। शकल को देखूंगा तब तो बताऊंगा। ए टूरी हे कोन गांव के यार? ए, हेलो। चलो। कहाँ? अरे, हाँ। रात बिकाल के टूरी हे एके झन घूमथे यार। कोन गांव के होही, एला भी देखथों मैं हा। तैं कोन गांव रहिथस तो? मैं बाढ़ में रहिथों रे। ए टूरी गांव के। एकर दाई ददा जान पाही त मोला नंगत के थूथर डारही। नाम ला पूछ लेतेंव, चाय पिये ल जाहूं बिहने खुन। तोर काय नाम हे वो? मोर कजरी नाम हे रे। तोर दाई ददा नाम नहीं मिलिस वो? अलकरहा वा कजरी। ए कजरी। काय गा? मोला होगे खजरी। छी दई, मोला लाज लागथे गा। त ते काबर लजाथस वो? तोरे असन ना, हाँ। 16 झन होगे भैया, मोला देखे ला आय। हाँ। हाँ, अउ ते 17वां अस। हमर जोड़ी खतरा बनही। अउ ते मोर मा खतरा बन गे जी। तोला एक बार देखहूं कथों कजरी। ते मोला देखबे? हाँ। तोला बड़ देखे ला भाय होही ना? अउ चूमे ल घलो भाय हे। छी दई, मोला बबलेच लाज लागथे। ठंडा के दिन हे वो। ते देखहूं कथस ना? हाँ। त मैं देखा देथों रे भाई। देख रे जीव छुट्टा। उही ला नी बताथे, मैं हरों कहिके। अंधरा, त देखते तो यहाँ दे लुगरा वाले ला तेला। ये चड्डा पहने रे अंधरा। फालतू में टूरी के चक्कर में टूरा म झपा गे। देखिए ना, इस लड़के को ना, मैं एक बार इशारा किया, दो बार इशारा किया, फिर भी मान नहीं रहा है। चलो, मैं एक बार इशारा करके और देख लेती हूँ। अजी ओ मिस्टर। देखो, जब इस लड़की से मैं बात करने की कोशिश कर रहा था, तो लड़की बहुत भाव खा रही थी, अब खुद चल कर आ रही है। वैसे क्या हुआ? अजी, आपका क्या नाम है? ओए, अच्छा, अभी अभी मिले, 5 मिनट नहीं हुआ, जान न पहचान, मुझे बना रही हो अपना मेहमान। अजी, बता दो ना यार। वैसे मेरा नाम जानकर क्या करोगी? सुनती हो जी, अगर कहीं मिल जाएंगे ना, तो मैं आपका नाम लेके पुकार सकती हूँ जी। अच्छा, तो ये बात है। हाँ। आप इतना जिद कर रही हो, तो मैं अपना नाम बता देता हूँ जी। हाँ जी। वैसे मुझे घर में प्यार से बबलू कहते हैं जी, लेकिन मेरा असली नाम आकाश है जी, आकाश। कितना सुंदर नाम, कितना प्यारा नाम, आकाश। अगर ये आकाश गंगा के जिंदगी में आ जाएगी ना, तो कितना उजाला रह जाएगी यार। लेकिन आकाश। हाँ जी। वैसे आप कहाँ के रहने वाले हो जी? वैसे मैं संसारगढ़ हरेखा पैली के रहने वाले हूँ जी। ऐसा क्या? हाँ जी, मेरा नाम, मेरा पता पूछ लिए। हाँ। वैसे आपका क्या नाम है जी? मेरी नाम तो गंगा है जी, गंगा। अच्छा। गंगा? एकर नाम गंगा है। अच्छा। एकर बाबू के नाम सागर। सागर। एकर दाई के नाम तरिया। तरिया। अउ नान नान लोग लइका ही नहीं रे। हाँ। तेकर नाली अउ नरवा। अब पानी गिरी नहीं रे। हाँ। तहान में केलुआ चोरिया। तहान ओमे फंसी ढोड़िया। ढोड़िया? त काय? ये ढोड़िया यार। ये ढोड़िया ही जी। का जी? ये तो ढोड़िया नोहरे, ये तो सोड़िया है। वाओ, कितना स्वीट सा नाम है गंगा। हाँ। वैसे गंगा, क्या? आप कहाँ की रहने वाली हो? मैं तो संसारगढ़ हरेखा पैली रहती हूँ आकाश। अच्छा, मतलब कि आप भी मेरे गांव की रहने वाली हो? हाँ। वैसे गंगा, आप किसके यहाँ की हो? वो जो दाऊ बोलते हैं ना, उसकी छोटी बहन गंगा। अच्छा, तो आप दाऊ की छोटी बहन गंगा हो? हाँ। वैसे गंगा, आप शायद मुझे नहीं पहचान रहे हो जी। नहीं जी। गंगा, ये जो सामने में बरगद का पेड़ दिखाई दे रहा है ना? अच्छा हाँ, थोड़ा थोड़ा याद आ रहा है आकाश। थोड़ा थोड़ा याद आ रहा है ना? हाँ जी। गंगा, उसी बरगद के नीचे ना, जब हम छोटे छोटे थे तो बचपन में खेला किया करते थे गंगा। ऐसा क्या? हाँ गंगा, चल उसी बरगद के नीचे जाकर बचपन की यादें ताजा कर लेते हैं गंगा। यही बात है, तो फिर चलिए आकाश। चलिए गंगा। बरगद के पेड़ ला चिन्हे कि नहीं ते? हाँ। नहीं ते भेलवा रुख में जाहूँ ना, ओ दल के मरीच जाहूँ मैं, बता दे। गंगा, वैसे मेरा पढ़ाई रायपुर शहर में चल रहा है गंगा, वहाँ के हिसाब से मुझे हिंदी में बात करना पड़ता है, लेकिन मेरा निज निवासी गांव है गंगा, मुझे छत्तीसगढ़ी बोली भाखा बहुत पसंद है गंगा। वाह जी, कब से सोच रही थी कि मैं भी तुमसे छत्तीसगढ़ी में बातें करूं। हाँ गंगा, जब छत्तीसगढ़ी में बात करबे ना, हाँ। तो कितना मीठा और कितना प्यारा लगथे गंगा। हाँ जी। तो ठीक है गंगा, हम छत्तीसगढ़ी में बात कर लेथन गंगा। हाँ, लेकिन आकाश, वैसे मैं तोला एक बात बोलूं ना, ते नाराज तो नहीं हो जाबे ना आकाश? वाह गंगा, ते का बोलत हस? ते तो जानत हस ना, का हमर बीच बचपन के दोस्तानी है। ते एक बात का हजार बात बोल ना गंगा, मैं तोर से कभू नाराज नहीं हों गंगा। आकाश, वैसे मैं तोला जब ले देखूं ना आकाश, तब से मोला तोर से प्यार हो गया आकाश। गंगा! वाह गंगा, ते का बोलत हस? ते तो एक पढ़े लिखे, एक समझदार लड़की हस। सुनत हस गंगा, ते कहाँ महलों के रहने वाली गंगा, और मैं एक गरीब परिवार के लइका। गंगा, हमन तो एक नदिया के दो किनारे जैसे हन गंगा। कभू एक नदिया के दो किनारे कभू एक साथ नहीं रह सके ना, वैसे तोर मोर मिलन नहीं हो सके, नहीं हो सके, नहीं हो सके गंगा। वाह आकाश, एक बार तो विश्वास करके देख ले आकाश। नहीं गंगा। आकाश, तोला अतका विश्वास नहीं ना? चाहे तो मैं अपन हाथ के कलाई में तोर नाम के गोंदा गुंथा सकथों आकाश। वाह गंगा, ते कहत हस कि मोर नाम के अपन हाथ में गोदना गोदहूं ऐसे करके? हाँ जी। गंगा, अगर आज ये दुनिया में ना काकरो नाम के अपन हाथ में गोदना गोदातिस, त आज ये दुनिया में काकरो प्यार अधूरा नहीं होतिस गंगा। गंगा, जब लड़की अउ लड़का ला जब मया हो जाथे ना, तो लड़का ह ओ लड़की खातिर अपन आप ला बदल देथे। लेकिन लड़की का करथे, वो लड़का ला ही बदल देथे, ओला धोखा दे के चले जाथे। जब लड़का ला धोखा मिलथे ना त गंगा, तो नशा पान, वो आत्महत्या कर लेथे, या तो ऐसे जियत रथे, जियते जियत जिंदा लाश बन के रथे गंगा। अइसे अपन हालत करना नइ चाहत हंव गंगा। अउ वइसे भी प्यार के पहला अक्षर ही अधूरा हे गंगा। मैं प्यार मोहब्बत के खेल में फंसना नइ चाहंव। मोर माँ बाप ह मोला पढ़ा लिखा के एक अच्छा इंसान बनाना चाहत हे। एकरे सेती तोला बार बार बोलत हंव गंगा, तोर मोर मिलन नइ हो सके, नइ हो सके, नइ हो सके गंगा। वाह आकाश, लेकिन मैं तो तोला अपन मन मंदिर में बसा के रखे हंव न आकाश। नहीं गंगा। अउ तैं बोलथस गंगा, मैं तोसे प्यार नइ करंव अइसे करके। आकाश, अगर तैं मोसे प्यार नइ करबे ना, तो मैं अपन जान दे दूं आकाश। गंगा! मैं ये नहीं कहती कि प्यार मत करना किसी मुसाफिर से, एतबार मत करना। परदेसी, परदेसी जाना नहीं। जाना नहीं। परदेसी, परदेसी जाना नहीं। जाना नहीं। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना। मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं। जाना नहीं। मुझे छोड़ के, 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 मुझे छोड़ के। वाह, वाह, क्या दर्द है छोरी तेरे आवाज में। राजश्री खावे वो। चुप है का? सुनत हस गंगा? हाँ जी। तैं का करे बर जात रहिस गंगा? गंगा, मैं तो तोला आजमात रहेंव गंगा। वाकई में ये गंगा ये आकाश से मया करथे के नइ करे करके गंगा। गंगा, जतना मया तैं मोर से करथस ना, हाँ। ओकर से ज्यादा मया मैं तोर से करथंव गंगा। वाह जी। हाँ गंगा, जब से तोला पहली नजर में देखे रहेंव ना, हाँ। तब से तैं मोला बइहा पगला दीवाना बना डरेस गंगा। वाह आकाश। एकरे सेती तोला का कथंव गंगा? का कथस? देखे रहेंव तोला गाड़ी ठेसन म वो। सच में? सुनत हस गंगा? बता ना। देखे रहेंव तोला गाड़ी ठेसन म वो, देखे रहेंव तोला गाड़ी ठेसन म वो, देहा भुला गे तोर फैशन म वो, देहा भुला गे तोर फैशन म वो। तोर नखरा मा, तोर चक्कर मा, तोर नखरा मा, तोर चक्कर मा, तोर बइहा दीवाना मैं पगला हो गेंव। देखे रहेंव तोला, देखे रहेंव तोला गाड़ी ठेसन म वो, देखे रहेंव तोला गाड़ी ठेसन म वो। देहा भुला गे तोर फैशन म वो, देहा भुला गे तोर फैशन म वो, देहा भुला गे तोर फैशन म वो, देहा भुला गे तोर फैशन म वो। सुनत हस गंगा? हाँ जी। मोर कॉलेज के एक हफ्ता के छुट्टी रहिस गंगा। वो एक हफ्ता के छुट्टी में मैं अपन गाँव आहूँ गंगा। मोला जाय ल पड़ही। मोर माँ, मोर पिताजी अउ मोर बहन राधिका मोर राह देखत होही गंगा। आकाश, तैं घर जाहूँ करके बोलत हस ना आकाश? हाँ गंगा। लेकिन आकाश, ते घर जाए बर तो जाबे आकाश, लेकिन ते गंगा से मिले के बहाना जरूर आ जाबे ना आकाश। तो ठीक है गंगा, मैं तोर से कल यही टाइम मिले बर जरूर आहूँ गंगा। ठीक है आकाश। अउ सुनत हस गंगा? हाँ। गंगा, मैं तोर से एक चीज के वादा करत हूँ गंगा, जे दिन मोर माँ अउ पिताजी साथ में रही, ओकर आशीर्वाद से तोर मांग ला जरूर सजाहूँ गंगा। हाँ जी। तो ठीक है गंगा, मैं जात हूँ गंगा। बाय आकाश। बाय गंगा। तन मोर नचन लागे रे, मन मोर गावन लागे रे। तन मोर नचन लागे रे, मन मोर गावन लागे ना। मया मा झूम गे, झूम गे, मया मा झूम गे, झूम गे। तोरे सुरता सताही मोला नींद नित आही, घेरी बेरी सपना मोला। संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, संगी रे का होगे मोला, बइहा रे का होगे मोला। बइहा बनाए मोला वो, पगला बनाए मोला ना। बइहा बनाए मोला वो, पगला बनाए मोला ना। मया मा बांध दे, बांध दे, मया मा बांध दे, बांध दे। तोर सुरता सताही मोला नींद नित आही, घेरी बेरी सपना मोला। तेरी का होगे हे मोला, यही का होगे हे मोला, तेरी का होगे हे मोला, यही का होगे हे मोला, तेरी का होगे हे मोला, यही का होगे हे मोला, तेरी का होगे हे मोला, यही का होगे हे मोला। कैसे हो गए? अरे रे, अबे, चपका गे बे। अरे चपका गे रे, मोर बिट्टू चपका गे बे। जिंदा वाले ली। अरे काली चारा खवाए रहेंव रे, मरीच कि बाचिस रे, मोर मिट्टू का होगे रे। मिट्टू, ए मिट्टू, मिट्टू, जिंदा हे रे, जिंदा हे, जिंदा हे बे, बाच गे रे। कहाँ चले गे? कोन हे रे? भगा गे। कोन हे रे? टांगो हे। टांगो? हाँ। तो ऊपर नी टांगे रहते यार। हाँ, टांगू, एके झन रहे होता। अच्छा। ये का करे यार? अरे पैसा होही रे। पैसा होही का जी? क्यों रे पागल, तेरे को चलना आता कि नहीं रे? वाह, वाह। और ऊपर से मेरे बैग को छीले रे बेवकूफ। ये तोर बैग है? तो किसका है रे? ये तोर वो? तो किसका है? हट। पागल कहीं का, उसको लाते कि नहीं रे? जल्दी उठा कर ला। ए! क्या? हम कौन आदमी है जानते हैं? कौन आदमी हो रे? अब मेरा नाम है दरोगा। अच्छा। अभी हमारे दाऊ का नाम लेंगे ना, हाँ। यही फड़फड़ा के मर जाएगी। अरे बताइए तो जरा, तुम्हारा दाऊ कौन है? हमारे दाऊ का नाम कौन है बता रहे? हमारा दाऊ जी का नाम है, हाँ। दाऊ शिवराज सिंह। देखिए ना यार, हाँ। ये लोग तो मुझे पहचान नहीं रहा है, लेकिन जाकर जरूर मजा चखाना पड़ेगा। अरे ओ दरोगा। क्या है? यहाँ किस लिए आए हो रे? अरे, गंगा नाम की लड़की ना ले जाने के लिए आए हैं। अच्छा। हाँ। और गंगा को पहचानती है रे? अरे नानचुक रहेन तब के देखे रहेन। अरे गंगा तो मेरी खास सहेली है। तोर सहेली है? हाँ। अरे यार, तो गंगा से मिला दे ना। अच्छा। हाँ। गंगा से मिलेंगे? हाँ। सामने आइए। कहाँ है? और उस पर देखिए, गंगा बैठी है। गंगा बैठे है? हाँ। त गंगा कैसे डोकरी बोप के दिखथे यार? अरे पागल, हाँ। मैं उस लड़की को नहीं बोली रे। ओला नहीं बोलत हस? हाँ। तो कौन है? और पीछे देखिए कौन खड़ी है। अच्छा, त ते गंगा हवस? तो? ओहो, गंगा, हाँ। ते तो बड़े जन बाढ़ गे हस गंगा। तो क्या? देख गंगा, हमन तोला ले जाए बर करके आए हन। ले जाने आए हो? हाँ। तो जाने के लिए कुछ व्यवस्था है? काला बताबे गंगा, हाँ। आधा रास्ता में आएन वो, तहन गाड़ी तो पंचर हो गे वो। अरे यार, हाँ। तो फिर कैसे जाएंगे? ये काम करथन। क्या? साट कर रद्दा ले जाहूँ, कहाँचो अगर थक जाबे, तिहाँ सुस्ताबे वो। ऐसा क्या? हाँ। और सुनते हो दरोगा? का? जाते जाते कुछ गीत वगैरह सुना देते ना, हाँ। तो बहुत ही मजा आ जाता यार। ऐसे क्या? हाँ। कोई बात नहीं, सुना देंगे। चलिए। चलो, चलो चलते हैं। बइहा बनाए मोला वो, हाँ। ये वाले गाना सुन के ना, अच्छा। मुझे किसी की याद आती है। काकर याद आती है? अरे छोड़िए ना दरोगा। हाँ। ये वाले गाना नहीं गाने का, कुछ अगला वाला गाना गाइए ना। अगला वाला? हाँ। अगला ला तो पगला गा के चल दिस। अरे पागल, हाँ। ये अगला पगला नहीं रे, दूसरा वाले गाना बोले। दूसरा? अभी लगाथों। तो? कोई बात नहीं, दूसरा गाते हैं, चलो। अच्छा। ई जवइया ले जते मोला साथ मा, आ, आ, आ। ई जवइया ले जते मोला साथ मा, पाछू पाछू आवत टूरी साथ मा, पाछू पाछू आवत टूरी साथ मा। ई जवइया ले जते मोला साथ मा, ई जवइया ले जते मोला साथ मा, पाछू पाछू आवत टूरी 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 साथ मा। भैया, पाँव परत हों भैया। गंगा बहन। हाँ भैया। ते का करत हस? अरे जो हमर परिवार में, अरे हमर पूर्वज मन नी करे हे, ते वो काम करत हस? भैया, मैं तो तोर पैरी बर छुअत हों ना भैया। वही तो बात गंगा बहन। हाँ। अरे हमर पूर्वज मन भाई अपन बहनी से गले से गले लगथे। भैया। खुश रह मोर बहनी, खुश रह। गंगा बहन। हाँ भैया। अब तोला में कोई तकलीफ तो नहीं होइस? वाह भैया। हाँ? तकलीफ काबर नहीं भैया? काबर? वैसे तो मैं पैदल ही आए हों ना। का? हाँ भैया। इतना बड़े दाऊ के बहन, वो भी जब पैदल चल के आस? हाँ भैया। मतलब ते थक गे होबे गंगा बहन? हाँ भैया। जा कुर्सी में आराम कर ले। ठीक है भैया। अरे दरोगा मंत्री के बूता ल मैं बनाथों। अरे मंत्री! ओए! कहाँ रे? एक ही जात हों। जा, तोर नौकरी घला जाही। दाऊ जी, मोला नौकरी ले झन निकालो दाऊ जी। मोर नान नान लोग लइका हे दाऊ जी। अब समझ में आइस? तुही मन तो मोर दाई ददा हो दाऊ जी। सही बात। अउ तुही मन मोर डौकी लइका। अबे! मोर करा काम करथस, दो पैसा तोला मिलथे। माँ बाप बोले तो ठीक, परिवार बनाबे रे। मोला नौकरी ले झन निकालो दाऊ जी, तुहर पाँव परत दाऊ जी। ठीक है बेटा। दाऊ जी। हाँ जी। पाँव परत हों दाऊ जी। ये बता। हाँ। मोर गंगा बहनी ला कैसे लाए जी? दाऊ जी। हाँ। तोर पुराना वाले गाड़ी लेगे रहेंव दाऊ जी। त का हो गे? आधा रास्ता में गेंव नहीं, वो तो पंचर हो गे दाऊ जी। त पैसा नहीं रहे बरी? पैसा से नहीं बने दाऊ जी। त का से बनथे जी? वो तो सिलोचन से बनथे जी। सिलोचन से बनथे। अरे पैसा रही तही बने रे पागल। पैसा रिहिसे दाऊ जी। हाँ। ये मंत्री का कथे? का कथे? थोड़ा थोड़ा पीथन रे संतरी कथे, पीथे। अउ मोर गाड़ी रे। लाहन। कैसे? रेंगात। रेंगात हे पागल हे। पैसा नहीं तक तुम दारू पी रहे हो। खैर कोई बात नहीं रे मंत्री, जैसे भी हो मोर गंगा बहन मोर हवेली में आगे। आगे। एक काम करबे, मोर बर अउ मोर गंगा बहनी बर दो कॉफी लाबे रे। कॉफी? कॉफी। ये दरोगा। काय यार? कॉफी मंगाथे यार। अरे यार, आज मंडई हे। मंडई हे। अउ काली पासी मंडई हे। हाँ। त बॉयलर वायलर ले बर कहिके पैसा दिही नहीं यार। ऐसे का? ओकरे भाई जल्दी जा। गंगा बहन। हाँ भैया। चला बैठ जा गंगा बहन, साथ में बैठ के कॉफी पीबो बहना। हाँ। बैठ जा बहन। दाऊ जी। हाँ जी। ये लो कॉफी। दे रे। ये दे। आप दो बोले थे, मैं एक ही लाया हूँ। दाऊ जी, मोर 2 दिन के हाजिरी बचे दाऊ जी। आज हमर गांव में मड़ई होइस हे। अउ ते पैसा दे रहते नहीं दाऊ जी, ते मोर लइका बर चड्डी ले रहते हो। त ये का हरे? कॉफी। अब मैं तोला का मंगा रहे हों? कॉफी मंगा रहे दाऊ जी। अरे पागल, ये लइका मन के पढ़े लिखे कॉपी हे। हाँ। मैं तोला पिए के कॉफी। जय सरस्वती मैया, सबका मालिक एक है। ए गंगा। हाँ। ते का पढ़े गंगा? मैं तो कॉलेज कर रही हूँ। कॉलेज? हाँ। अरे बाप रे, देखता हूँ कितना नॉलेज है। ये बता। हाँ। ये कॉपी के पुस्तक है? अरे पागल। हाँ। ये तो कॉपी है। ये कॉपी है ना? हाँ। ये कॉपी तो यार। हरामखोर, कॉपी हे महूँ ल पता हे। हाँ। अनपढ़, देहाती, गंवार। चुप रे कलार। ते आवच कलार, अउ ये आवे मरार। मैं आवों गोंड़। मोर गोड़ हे ते रेंगत हों, नी ते मरते। हाँ, के मारू मरी जाए पागल हुई करा। मरार के फूल गोभी ल खाना अउ ज्यादा बात करना। अरे भाई, वो बोल देते, बोल देता हूँ, बोल में। मैं ह टोकन बन नहीं जाऊँ। मरबे साले, धान नहीं बेचबे। गंगा बहन। हाँ भैया। तोला कै दिन के छुट्टी मिले हे? भैया, मोला एक सप्ताह के छुट्टी मिले हे भैया। अबे छुट्टी में का करना चाहत हस? भैया, ये एक सप्ताह के छुट्टी में ना, मैं अपन सहेली साथ मिलना चाहत हूँ भैया। गंगा बहन, तोला एक सप्ताह के छुट्टी मिले हे, लेकिन ये छुट्टी अपन सहेली पर बिताना चाहत हस? हाँ भैया। अरे 2 दिन के समय निकाल के तैं मोला दे सकत हस गंगा बहन, ताकि महल अटारी, ये धन दौलत, अउ ये फुलवारी तोला देखा सकों, अरे अपन चीज के तोला पहचान करा सकों। हाँ भैया। लेकिन जल्दी लौट के आबे ना। हाँ भैया। तो ठीक है, जा बहना। वाह भैया, तैं अपन गंगा बहनी ला ऐसे बोलत हस ना भैया। तो कैसे? लेकिन तोर गंगा बहनी के जाके पहली एक बार गले तो लग जा भैया। वाह गंगा बहन, खुश रह मोर बहनी, खुश रह, लेकिन जल्दी लौट के आबे ना। हाँ भैया। तो ठीक है, जा बहना। बाय भैया। टाटा बहना। यही। का? तैं कहाँ जात हस वो? मैं तो घर जात हूँ। घर जात हस? हाँ। घर जाए बर जात हस, तैं बने करत हस, लेकिन ना तोर झोरा ला कैसे नहीं लिया? ये। हाँ। तैं ह ना, हाँ। घर जाए बर जात हस, हाँ। लेकिन बबला टुरा से मिल के आबे। पागल। तोर भैया ला मत डराबे। अउ 300 के रिचार्ज मरवाबे। हाँ। अउ खेत धान सिलाई बिनई ल जाबे। कैसे करी? दाऊ जी। हाँ? मैं का कथों, तैं जाए बर तो जात हस गंगा। जल्दी, जल्दी, जल्दी। तोर सुरता मोला बड़ आथे, थोड़ा जल्दी से आबे, ऐसे केहेंव दाऊ जी। इतना सुरता करथस री? हाँ। तो इतना सुरता करने वाले हा। हाँ, दाऊ जी। बस स्टॉप से मोर गंगा बहन ला। हाँ। पैदल। ये दादा रे। अब्बड़ सुरता आथे। अरे पागल, अबे तियारे, का? जब से तैं मोर का ड्यूटी करत हस, जी। अभी तक के पैसा के हिसाब कैसे नहीं बता हस? दाऊ जी, ए जति के गांव वाले मन पैसा लेगे रहिन दाऊ जी। हाँ। पूरा जमा कर दिन दाऊ जी। पूरा ब्याज सहित? ब्याज सहित जमा कर दिन। शाबाश दरोगा, शाबाश यार। लेकिन एक बात हे दाऊ जी। का बात? एक मंटरा बाई हे दाऊ जी। ओला का हो गे? ओला मैं 10,000 रुपया दे हों दाऊ जी। का? हाँ। अरे पागल, वो पहली पैसा लेगे हे, ओकर घर मोर का गिरवी हे, तैं ओला पैसा देथे गधा। दाऊ जी, पैसा दे बर दे हों दाऊ जी। हाँ। लेकिन मैं 10,000 में एक ठन जीरो ला बढ़ा दे हों दाऊ जी। का? हाँ। तैं ओला 10,000 दे हस। हाँ। ओमे एक ठन जीरो बढ़ा दे। एक जीरो बढ़ा दे हों। तो हर इंसान पैसा लेगे पहली दस्तखत करथे, हाँ। तो ओला पता नहीं चले होही। दाऊ जी, जब मैं ओला दस्तखत करे ला बोलेंव ना दाऊ जी, वही बात। मोला अंगठा ला दिखाइस दाऊ जी। का? मैं होशियार आदमी। हाँ। ये पढ़े लिखे नहीं हे कहिके समझ गेंव। अउ एक ठन जीरो ला बढ़ा देंव दाऊ जी। अरे दरोगा, हाँ। तैं ओला 10,000 दे हस। हाँ। ओमे एक ठन जीरो बढ़ा दे। बढ़ा दे। अरे वो 10,000 ला 1 लाख रुपया बना दे। जी, जी, जी। लेकिन ये बता, हाँ। कतना जमा करे हे, कतना बचा हे? अभी तक तो एको रुपया नहीं दे हे। आओ। एक काम करथन दरोगा। जी। अरे ओकर घर में चढ़ाई करके पैसा वसूल के लाथन रे। चलो चलते हैं। अरे मंत्री। जी दाऊ जी। तहूँ चले बेटा हमर साथ में। हाँ दाऊ जी। चलो फिर चलथन रे। चलो। ए दरोगा। क्या यार? मंटोरा बाई घर आ गे। यही का यार? आवाज लगा ना। हाँ, ये मंटोरा बाई। आई, दरोगा। हाँ। का बात हे दरोगा? देखो मंटोरा बाई। हाँ। हम पैसा दिए ना। पैसा? पैसा के लाए हैं। पैसा तो अभी मोर करे नहीं हे दरोगा साहब। अरे कितना महीना हो गई, अभी तक पैसा नहीं लौटाई हो। सुना तो दरोगा साहब। हाँ। अतक दिन ला धीरज धरे हों दरोगा साहब। अच्छा। एक दू तीन महीना धीरज ला धर लेतेव, जैसे मोर कर पैसा होही ना, हाँ। मैं आपका ला के पटा दूँ दरोगा साहब। अभी पैसा नहीं है। हाँ दरोगा साहब। ए मंत्री। हाँ। ए बुढ़िया बोलती है यार। का बोलथे? पैसा नहीं है करके रे। पैसा नहीं है बोलथे? हाँ। हाँ, पैसा नहीं है वो। हाँ मंत्री। होही तहन दे दूँ ना। हाँ। सूद समेत जमा कर दूँ। हाँ मंत्री। वो तो होही तहन दे देबो कहा जी। ऐसे? हमर का जात हे? हमर का जाय रे? जाही ते कर जाही। होही ता दे देबे। होही ता दे दी ना जी। हमर का जाय यार? हमर का जाही? हमर का जाही भाई? तोर का जाय रे? जाही ते मोर जाही। तोर जाही ना। तोर का जाही भाई? तोर का जाही रे? ए मंत्री कहिके के पारे हो दाऊ जी। मंटोरा बाई घर में हे? हावे। पैसा दिस? नहीं दे। तो तुमन यहाँ छेरछेरा नाचे ला हो रे? अभी छेरछेरा के पारी नहीं आहे दाऊ जी। एक काम करू रे। हाँ। तुम दोनों गेट में ड्यूटी करो, पैसा मैं वसूलथों अब। ठीक है दाऊ जी। अरे ये मंटोरा बाई। आई दाऊ जी, का बात हे दाऊ जी, आज हमर गरीबिन के घर में? चलो, ये तो अच्छी बात है कि ते मोला पहचानत हस। आप मन ला कैसे भूल जाहूं दाऊ जी? त तोला ये भी याद होही मंटोरा बाई। का बात हे दाऊ जी? कि ते मोर करा ले पैसा ला हस। हाँ दाऊ जी। याद हे ना? हाँ दाऊ जी। अउ तोला ये भी याद होही मंटोरा बाई कि ते मोर करा ले कतिक पैसा ला हस? 10,000 रुपया ला ला रहेंव दाऊ जी। का बोले? 10,000 रुपया ला ला रहेंव दाऊ जी। ले कर ले बात बुढ़िया के। लगथे उम्र के साथ साथ एकर दिमाग भी सठिया गे। मंटोरा बाई, ते मोर करा ले 10,000 नहीं, बल्कि 1 लाख रुपया ला हस। दाऊ जी, ए आप मन का बोलत हो दाऊ जी? ये गरीबिन भला 1 लाख रुपया के का करही दाऊ जी? जतिर के मोर शक्ति हे, वतिर के भक्ति ला करे हों दाऊ जी, लेकिन आप मन हा 10,000 ला 1 लाख रुपया बना के ये गरीबिन के मुड़ के बोझा मत करो दाऊ जी। ते का सोचे हवे मंटोरा बाई कि दाऊ के पैसा हे, खा के हजम कर दूं, दाऊ कुछ नहीं करी करके? अरे चाहे तो ये दाऊ तोला जिंदा जमीन में गड़ा भी सकत हे। वाह दाऊ जी, मैं तो तोला भगवान के दर्जा देत रहेंव दाऊ जी, लेकिन नहीं दाऊ जी, ते तो भगवान के रूप में शैतान हस दाऊ जी। का बोले? हाँ दाऊ जी, ते का सोचे होबे कि गरीबिन त अंगूठा छाप हे, अगर दर से बात करो, ते 10 ला 1 लाख रुपया में बदल दे करके। हालांकि मैं गरीबिन अंगूठा छाप हों दाऊ जी, लेकिन 10,000 अउ 1 लाख रुपया में अंतर जान लेथों दाऊ जी। मंटोरा बाई, जे दिन तोला पैसा के जरूरत पड़िस, मोर करा सर झुका के पैसा मांगे बर आए, जब मोर पैसा मैं मांगे बर आहों, मोर से सर उठा। 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम जब लेथे तब ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वानी बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहो तो, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। दाऊ जी, ए आप मन का बोलत हो दाऊ जी? नहीं दाऊ जी, आपसे लिखाई पढ़ाई में भोरहा हो गे दाऊ जी। आप मन 10 के जगह 1 लाख रुपया बना दे दाऊ जी। आज मैं तोर चरण के कसम खा के कहत हों दाऊ जी, तो 10,000 1 लाख रुपया ना हो दाऊ जी। का हो गे हे ये दुनिया मा, महतारी ला मार रोवावत हे। 10,000 रुपया ला दाऊ जी हा 1 लाख रुपया बनावत हे, 1 लाख रुपया बनावत हे, 1 लाख रुपया बनावत हे। वाह दाऊ जी, ए आप मन का करत हो दाऊ जी? दाऊ जी, सोचबे ते मैं तोर महतारी के समान हों दाऊ जी। हेलो। का बोले? ते मोर महतारी? अरे ते तो मोर घर में नौकरानी बने के काबिल नहीं हस। हेलो, हेलो। वाह दाऊ जी, ए आप मन का बोलत हो दाऊ जी? आज तोर धन, तोर दौलत, महल अटारी के गुरूर अउ घमंड दिखात हस दाऊ जी। आज ये माँ, ये महतारी के समान ल ते नहीं समझ सकत हस दाऊ जी। आज ये महतारी ल मारत हस, पीटत हस, ये महतारी के आंसू ल गिरात हस दाऊ जी। एक दिन अइसे नौबत आही कि महतारी के आंसू के कीमत तोला चुकाए बर लगही दाऊ जी। अरे बूटी, जितना आंसू तोर जमीन में नइ गिरे हे, अरे ओकर से ज्यादा ये दाऊ इंसान मन के खून बहाय, खून। अरे ते तो खून बहाय होबे रे पापी। अगर ये माँ ये महतारी ला समझ जतेस रे कमीना, ते आज ते मोर ऊपर अत्याचार नहीं करते। पैसा तो देना नहीं हे, ऊपर से ते मोला गाली देथस रे। महतारी ला मारी मारी के रोवावत हवस आघू जी। एक दिन मौका पड़ही दाऊ जी, पछताना पड़ही तोला पाछू जी, पछताना पड़ही तोला पाछू जी, पछताना पड़ही तोला पाछू जी। माँ। का होगे बेटी? ए तोला काबर मारत हे माँ? मैं तोला का बताओं राधिका? का होगे माँ? मैं तोर भाई के पढ़ाई करे बर करके दाऊ जी कर ले 10,000 रुपया ला मांग के लाय रेहेंव बेटी। आज मैं 10,000 रुपया ला नहीं पटा सकेंव राधिका। वो दाऊ जी आके घर में चढ़ाई कर दिस बेटी। तेकरे सेती कथों के घर ला छोड़ के ते भाग जा रे। भगाओ, भाग। मैं तोला छोड़ के कैसे चले जाऊं माँ? नहीं बेटी, ते घर ला छोड़ के ते भाग जा राधिका। नहीं जाऊं माँ, नहीं जाऊं माँ, नहीं जाऊं। राधिका। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। ते मोला ये बता। जी। जब ये बुढ़ी ला मैं हेंटर लगात रहेंव, हाँ। तो एक लड़की आके ओकर से निपट गे। अरे वो लड़की कोन हे रे? दाऊ जी। हाँ। ये मंटरा के बेटी हे दाऊ जी। ये बुढ़िया के बेटी हे? हाँ दाऊ जी। अउ नाम का हे लड़की के? येकर नाम तो हे राधिका। राधिका। राधिका नाम हे दाऊ जी। अरे तितली हे साली तितली रे। अउ ते हा भोंगरा। अरे ये मंटोरा बाई। का बात हे दाऊ जी? अगर ये बात मोला पहिली पता होतिस ना, अरे तोला हेंटर का एक उंगली भी नहीं लगातेंव मंटोरा बाई। ये आप मन का बोलत हो दाऊ जी? लेकिन आज के बाद तोर घर में हर रोज दिवाली मनाय जाही, दिवाली। ये आप मन का बोलत हो दाऊ जी? अरे आज के बाद तोर घर में खुशियाँ ही खुशियाँ रही मंटोरा बाई। ये आप मन का बोलत हो दाऊ जी? माँ, तोला मोर एक बात मानना पड़ही मंटोरा बाई। वैसे वो का बात हे दाऊ जी? जो तोर पीछे में तोर बेटी खड़े हे ना। हाँ दाऊ जी। अरे तोर बेटी ला मोर हवाले कर दे मंटोरा बाई। कमीना, ये तोर जबान में का शब्द लानेस रे कुत्ता? अरे चंद पैसा के खातिर मोर बेटी ला मैं तोर हवाले कर दों। अरे ये माँ ये महतारी ला तो मर जाना पसंद हे दाऊ, लेकिन मोर बेटी ला, मोर बेटी ला हरगिज तोर हवाले नहीं करों रे कमीना। बुढ़िया! अरे इलाका में कोई मोर से सर उठा के बात नहीं कर सके। ते मोला गाली देथस, ये दाऊ ला गाली देथस। तो आ देख, तोर आंखी के सामने तोर बेटी के मैं का हश्र करथों। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। ते रस्सी लाहस? लाहूँ ना दाऊ जी। एक काम करबे रे। जी। अरे रस्सी से बुढ़ी के हाथ बांध दे। हाँ। खूंटा म लटका दे रे। ठीक हे दाऊ जी। अब करी मत, मैं करथों अब रे। हाँ, अभी मैं बांधथों दाऊ जी। खूंटा म लटका बुढ़ी ला। नहीं दरोगा साहब, ऐसे मत कर दरोगा साहब, ऐसे मत करो दरोगा साहब, ऐसे मत करो दरोगा साहब। दाऊ जी, दाऊ जी, आप अच्छा नहीं करत हो दाऊ जी। अब तोला का होगे रे? दाऊ जी, ए महतारी तो सही ला सही बतात हे दाऊ जी। 10,000 ला 10,000 करके दाऊ जी, झूठ तो आप बोलत हो दाऊ जी कि 1 लाख करके दाऊ जी। ये हरामखोर मोरे नमक खाथे अउ गुन बुद्धि के। दाऊ जी, आपके पास का के कमी हे दाऊ जी? धन दौलत, शोहरत, महल अटारी, पैसा रुपया सब हे दाऊ जी। त मोर करा सबो चीज हवे, त का मैं फोकट में बांट देंव? दाऊ जी, आपके पास सब कुछ हे दाऊ जी, पर आपके पास महतारी नहीं हे दाऊ जी। आपके पास महतारी रहतिस ना दाऊ जी, तब महतारी कीमत ला जानते दाऊ जी। दाऊ जी, तहूँ कोनो आसमान से नी टपके हस दाऊ जी, तहूँ कोनो महतारी के कोख ले जनम ले हस दाऊ जी। मौत बर कई रास्ता हे दाऊ जी, मौत बर कई रास्ता हे दाऊ जी, पर जनम ले बर एक रास्ता हे, ओ हे महतारी दाऊ जी। अगर मोला पता रतिस ना दाऊ जी, आप गरीब परिवार ऊपर अत्याचार करके धन जमा करथो ना, मैं आपके साथ नहीं देतेंव दाऊ जी। का बोले? हाँ दाऊ जी। ते मोर साथ नहीं देते? मैं बेईमानी के साथ नहीं देतेंव दाऊ जी। तो हरामखोरे, सकल ले इहाँ ले दफा हो जा। अगर कोई भी रास्ता में दिखाई देबे, वही तोला खंजर। तैं मोला का निकालबे दाऊ जी, मैं खुद तो नौकरी ला लात मार के जात हँव दाऊ जी। अरे दरोगा! हाँ दाऊ जी। भगा साले ला रे। पढ़े लिखे हँव दाऊ जी, कहीं भी नौकरी कर लूँ, पर तोर पास कदापि नहीं करँव दाऊ जी। अरे चले जा। तहूँ मरबे बे। अबे मरहूँ ते दिन बलाहूँ ना रे। ओला मरबे कथे अंधरा। हाँ। दाऊ जी, ए दाऊ जी, ते मोर माँ ला काबर मारत हस दाऊ जी? मोर माँ से अइसे का गलती हो गे दाऊ जी? ते मोर माँ ला मारत हस दाऊ जी। राधिका। हाँ दाऊ जी। शायद तोला पता नहीं हे ना कि तोर माँ मोर से कर्जा में 1 लाख रुपया लाए हे। जे जमा नहीं करत हे, ओकर कारण ओला मार पड़त हे राधिका। दाऊ जी, ते मोर माँ ला छोड़ दे दाऊ जी। मैं तोर पाँव परत हँव दाऊ जी। राधिका। मोर माँ ला छोड़ दे दाऊ जी। त ते तोर माँ के रिहाई चाहत हस? हाँ दाऊ जी। अरे तोर माँ के रिहाई में मोर एक ठन शर्त हे राधिका। कइसे शर्त? अगर वो शर्त ते पूरा कर देबे तो तोर माँ आजाद हो जाही। दाऊ जी, मैं तोर शर्त ला तो माने बर मानहूँ दाऊ जी। अगर तोर शर्त माने के लायक होही, त मैं जरूर मानहूँ, अन्यथा नहीं मानों दाऊ जी। राधिका, अरे कान खोल के सुन ले कि ये दाऊ ला ना सुने के आदत नहीं हे। अउ मोर शर्त ये हे, अरे मोर शर्त ये हे, अगर ते अपन आप ला मोर हवाले कर दे, मोर पटरानी बन जा, तोर माँ आजाद हो जाही। दाऊ जी, ए ते का कहत हस दाऊ जी? ते रिश्ता बन नहीं पाय, ते रिश्ता की बात करत हस दाऊ जी। दाऊ जी, अगर मान लेते ना, एकर ले अच्छा अउ रिश्ता हे दाऊ जी। एकर से अच्छा रिश्ता हे? हाँ दाऊ जी। अरे वो कौन सा रिश्ता हे राधिका? दाऊ जी, आज मैं तोर कलाई में राखी बांधे हँव दाऊ जी। ते मोर भाई बन जा, मैं तोर बहन बन जाहूँ दाऊ जी। नहीं बेटी, वाह रे कमीना, ये तो तोर बहन बेटी के समान हे रे कुत्ता। आज एला गंदनी अइसे देखत हस। अरे तोर असन दाऊ ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे कमीना। बुढ़िया! त ते का सोचत हबे? ए दाऊ तोर बेटी ला पसंद करथे, त ते का सोचत हबे? एकर से शादी करही करके, एकर से शादी करके बीवी बनाही करके? अरे नहीं, एला शादी करके बीवी नहीं, रखेल बनाहूँ, रखेल। वाह रे कमीना, बहन बेटी के समान में नियत गड़त हस रे नियत खोर। अरे तोर असन दाऊ ला तो धिक्कार हे रे कमीना। ए बुढ़िया, अगर मैं तोला कांटा किलो वजन करहूँ, 25 किलो के हबे, 25 किलो के बुड्ढे, 50 हाथ के बात करथस। अगर दोबारा बोले, इतना बड़ पत्थर ला के सर में पटक दूँ। अरे राधिका, शायद तोला पता नहीं हे। अरे तेरी गम तेरी कसम, अरे तेरी गम तेरी कसम, हमें जान से प्यारा है और तेरी खूबसूरती ने राधिका बेमौत हम दाऊ जी, अरे मत जल, किसी लड़की को पाप होगा। का बोले? अरे मत जल, किसी लड़की को पाप होगा। एक न एक दिन तू भी किसी लड़की का बाप होगा। राधिका, अरे तू जो बोल रही है वो सच हो जाए। अरे तू जो बोल रही है वो सच हो जाए और उस बच्चे का पिता मैं और उसकी अम्मा तू और वो बच्चा हम दोनों। पर नहीं, सुन की मत लगाओ। रावण जैसे पापी के 10 दिन कट गे, पर नहीं सके कुत्ता। राधिका, अरे पर नारी पर सुंदरी के हम लगाए अंगे, रावण जैसे मित्र तर गे, वो भी पर नारी के। वाह दाऊ जी वाह, मैं तो तोला अच्छा इंसान समझत रहेंव, पर इंसान नहीं हस, हैवान हस। तोर असन दाऊ जी ला तो जीना धिक्कार हे दाऊ जी, धिक्कार हे। अरे अभी भी समय हे, ते मोर कहना मानबे कि नहीं मानस? नहीं मानों दाऊ जी, नहीं मानों। अरे कैसे नहीं मानबे? आ जा दाऊ जी मना। राधिका! मोर बेटी ला छोड़ दे रे कमीना! राधिका! राधिका! बेटी राधिका! वाह रे कमीना! आज बहन बेटी के समान में नियत गड़त हस रे नियतखोर। आज तो ते हद कर देस रे कुत्ता। आज तो ते मोर बेटी के तन के कपड़ा ला खींचत हस रे कुत्ता। अरे तोर असन दाऊ ला तो जीना धिक्कार हे रे कमीना। ए बुढ़िया, अगर बीच में कोई झोझा पड़े मोर काम में, सबले पहिली तोर टेटवा दबा दूं मैं। अरे राधिका, अरे अभी भी समय हे, मोर कहना मान जा। अरे मोर हवेली में रबे, रानी बन के राज करबे, राज। वाह रे कुत्ता, आज ते मोर तन के कपड़ा निकाल के कहिथस कि मोर बात मान कहिके। ए राधिका का जो चप्पा की मर जाही, पर तोर बात ला नहीं मानों रे कमीना। तो कान खोल के सुन ले राधिका, अरे जिसने भी हाँ कहा, अरे जिसने भी हाँ कहा, अरे उसकी जिंदगी संवर गई, और जिसने ना कहा, खुदा कसम, उसकी जिंदगी बर्बाद हो गई। अरे पापी, तोला अतिक का चीज के गुरूर अउ घमंड होगे? ते में अतिक अत्याचार करत हस। तोला वही राजमहल अउ बाग बगीचा, अउ वही तोर खेत खलियान, अउ वही तोर धन दौलत में अतिक प्यार हे ना। ए राधिका तो मैं कक्कार कक्कार के थूकही। पर तोर बात तो नहीं मानों रे कमीना। आ, आ। राधिका! भैया। हाँ, राधिका। कहाँ चल दे रेहेस भैया? राधिका, मैं तोर बर साड़ी ले बर गे रहेंव, राधिका। भैया, भैया, ए मोर हालत के जिम्मेदार ला जानना नहीं चाहस का भैया? हाँ, राधिका, ये तोर हालत कोन करिस राधिका? भैया, मोर से वो वादा कर भैया कि ओकर से जरूर बदला लेबे भैया। राधिका, मैं ओकर से जरूर बदला लूं राधिका। भैया, ते ओकर नाम जानना चाहत हस ना भैया? हाँ बहिनी। भैया, वही कुत्ता कमीना दाऊ जी तो हे भैया। राधिका! ए राधिका, ए बहिनी, उठ ना राधिका। आज तो रक्षाबंधन के तिहार हे राधिका। आज तोर भाई के कलाई में कोन राखी बांधही? ए राधिका, उठ ना बहिनी, देख, देख तोर मनपसंद के साड़ी लाएंव राधिका। फेर तोर कफन बर सफेद रंग के साड़ी नइ लाएंव राधिका। ए बहिनी, ए राधिका, माँ, माँ। राधिका! राधिका! आज मोर बहिनी ला का होगे माँ? मैं तुमला का बतावंव बेटा, मैं तोर पढ़ाई करे बर करके दाऊ जी कर ले 10,000 रुपया ला लाय रहेंव बेटा। आज मैं 10,000 रुपया ला नहीं पटा सकेंव का। आज मैं 10,000 रुपया मोर बेटी के जी के काल बन गे बेटा। माँ, मोला तो अइसे लगथे, ना तो मैं पढ़ाई करे बर रायपुर शहर जातेंव माँ, ना ते ओकर कर ले 10,000 मांग के लानतेस। ओकर ले अच्छा तो मैं अनपढ़ रहि जातेंव। नहीं बेटा, नहीं बेटा। मोला अइसे लगथे, मोर बहिनी के खून के जिम्मेदार मैं हंव माँ। ये ते का बोलत हस बेटा? ये तोर महतारी जियथे त कोन ला देख के जियथे बेटा? बेटा, मैं अनपढ़ ते अनपढ़, मोर लोग लइका पढ़ लिख लिही करके सोचे रहेंव बेटा। आज तोर बाप सही रहतिस ते दिन ला देखे बर नहीं पड़तिस आकाश। का दोष लगावंव मोर किस्मत के बेटा? एला तो कहे गे आकाश, फुटहा करम के फुटहा दोना। पेज गवा गे चारों। बेटा, जा बेटा, तोर पटेल बबा करा ये खबर ला पहुंचा दे बेटा, कि राधिका बेटी ये दुनिया में नहीं रहिस बेटा। गांव के दू चार झन सियान ला बुला के ला ले बेटा। जा बेटा। हाँ माँ, पटेल बबा। अरे कोन अस जी? आकाश हरों पटेल बबा। का बात हे आकाश? पटेल बबा, आज मोर बहिनी के खून होगे पटेल बबा। ये का बोलत हस आकाश? अउ ये खून के करइया कोन हे? आप मन तो जानत हो पटेल बबा, आज हमर गांव में ओ दाऊ के अत्याचार ह बढ़ गे। आज ओ दाऊ चंद पइसा के खातिर मोर बहिनी के खून कर दिस। बात बोलत हस सहीच घला होही आकाश। सही बात ये दाऊ चंडाल बेईमान हमर इलाका ला, हमर गांव ला अइसन अपन कब्जा में करके रखे, जइसने मन में आथे वइसने कर लेथे। पर काय करबे आकाश, हमन तो ओकर करजा बोड़ी में दाबिस में हन बाबू। पर ते तो एक शिक्षित लइका हस, तेहा का करना चाहत हस आकाश? मोर तो मन अइसे होथे पटेल बबा, ओ जाके दाऊ के मैं खून कर देतेंव। नहीं आकाश, कानून ला अपन हाथ में लेना अच्छा बात नहीं हे बाबू। अगर सजा दिलवाना हे ओला ना, त उही कानून के सहारा लेके रिपोर्ट लिखा, ज्यादा अच्छा रही आकाश। सुनत हस पटेल बबा? हाँ बाबू। आज मोर बहिनी के लाश मोर घर म पड़े हे पटेल बबा। ए गांव के दू चार झन सियान ला भेज देतेव पटेल बबा। आदमी तो भेजबे करहूं आकाश, पर बात एक ठन अउ हे। उही रायपुर शहर तरफ ते पढ़े ल गे रहेस, त कोई फारम घला भरे रहे का बाबू? हाँ पटेल बबा। एक ठन तोर नाम के चिट्ठी आहे जी, का चीज के हरे? ए ढंग के काम ला निपटा ले ले, ओकर बाद में आके देख लेबे, मैं थाना घलो फोन लगा देत हूँ आकाश। हव पटेल बबा। पल भर जिनगी, पल भर जिनगी पानी के फुटका ना हई। पल भर जिनगी पानी के फुटका ना हई। पल भर जिनगी। का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले, मोर मया के गोहार लिखंव रे, तोर बर का चिन्हा लिखंव। मोर मया के गोहार लिखंव रे, तोर बर का चिन्हा लिखंव। तोर सुरता के गांठ बंधा के, तोर सुरता के गांठ बंधा के, छुट गे जनम जनम ले। का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले, का लिखंव कलम ले। पानी ला झन बन बनाबे, बीना के सुर साजे, बीते बात झन भुला जा, सुरता कर ले आज के। बीते बात झन भुला जा, सुरता कर ले आज के। भूल चुक ले नींद नी, भूल चुक ले नींद नी, ये जिनगी के बाते। कभू जुड़ घाम छाँव अउ, कभू दिन अउ ये रात हे। कभू जुड़ घाम छाँव अउ, कभू दिन अउ ये रात हे। करम करे जा, करम करे जा रे हंसा, ये किस्मत के खेल हे। जीता जिनगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। जीता जिनगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। जीता जिनगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। काबर समय वो मोर बैरी नैना, काबर समय वो मोर बैरी नैना। झुलत रहिथे चेहरा तोर, झुलत रहिथे चेहरा तोर, अंतस के नैना मा मोर। काबर समय वो मोर बैरी नैना, काबर समय वो मोर बैरी नैना। झुलत रहिथे चेहरा तोर, झुलत रहिथे चेहरा तोर, अंतस के नैना मा मोर। काबर समय वो मोर बैरी नैना, काबर समय वो मोर बेटी नैना, काबर समय वो मोर बेटी नैना, बेटी नैना, बैरी नैना, बेटी नैना, बैरी नैना, बेटी नैना, बैरी नैना, बेटी नैना, बैरी नैना, बैरी नैना, बेटी नैना, बैरी नैना, बेटी नैना, बैरी नैना। यही गीत। चोर ह भगावत हे, नाका के चोर ह भगावत हे, दौड़ो दौड़ो हवलदार, नाका के चोर ह भगावत हे, दौड़ो। दौड़ा हवलदार, मामा के छौरा भगावत हे, दौड़ा दौड़ा हवलदार, मामा के छौरा भगावत हे। अरे ओ दाऊ जी, कहाँ बचोगे और कहाँ छिपोगे? जब तक नहीं पकड़ूंगा, चैन का सांस नहीं लूंगा मैं। बहुत हो गए इस गांव में अत्याचार। कब तक भागोगे दाऊ जी? एक न एक दिन जरूर मेरे हाथों में आओगे दाऊ जी। अच्छा, इस गांव के कोटवार गोविंद राम को मैं बोला था कि मेरा ड्यूटी तुम्हारे क्षेत्र लगा है और हम खाने पीने वाले हवलदार हैं, हमारे लिए व्यवस्था रखना यार। लेकिन ये कोटवार दिखाई नहीं दे रहा है। गया तो गया, कहाँ गया? लगता है थाने तरफ गया होगा। चलता हूँ थाने। ये कोटवार तो थाने में भी नहीं है। हम उसको बोले थे, हमारे व्यवस्था में एक बाटल गोवा का लाना यार, वो भी गुरूर से, और एक देसी वाले मुर्गा, वो भी चखना में। क्या है, हम खाने पीने वाले हवलदार हैं, लाएगा कहाँ जाएगा? आज हमारे बड़े साहब भी आने वाले हैं और उसके आने से पहले उस दाऊ जी को पकड़ने के लिए प्लान बनाता हूँ। कितना क्राइम और अत्याचार किया है, फाइल खोल के देख लेता हूँ, तब तक आराम करना चाहिए। एकला हीरा मोती थामे, एकला जवान थामे, एकला हीरा मोती थामे, एकला जवान थामे, एकला हीरा मोती थामे, एकला जवान थामे, एला तुमन गुनो मोर भैया, देश हमर सोन के चिरैया, मोर भैया, देश हमर सोन के चिरैया, मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। हाँ दोस्तों, आप लोग तो मुझे पहचानते हो। आज मेरी माँ मेहनत मजदूरी करके पाई पाई को जोड़कर मुझे पढ़ाया लिखाया, इस मंजिल तक पहुंचा दिया। और हाँ, कड़ी मेहनत और लगन से पढ़ाई किया तो इस मंजिल, इस मुकाम तक पहुंच गया। और हाँ, मेरा पोस्टिंग इस क्षेत्र के गुरूर थाने में हुआ है। अरे हवलदार! काय भाटो? अबे चुप! अबे बेवकूफ, तुम ड्यूटी पे के हो हवलदार, घर पे हो रे? ड्यूटी पे सर। हवलदार, हाँ। ड्यूटी पे रिश्तेदारी नहीं चलेगा रे। नो रिश्तेदारी। तो ठीक है हवलदार, चलो थाने की तरफ चलते हैं हवलदार। चलो साहब। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। अरे हवलदार। जी साहब। अरे थाना तो यही है रे। यही तो है साहब। लेकिन यहाँ तो एक भी हवलदार दिखाई नहीं दे रहा है। दिखाई तो नहीं दे रहा है साहब। लगता है अंदर में बैठा होगा। हाँ साहब। आवाज लगा के देखो हवलदार। ठीक है साहब। अरे ओ हवलदार, अरे ओ हवलदार। कौन है बे? लगता आ गया कोटवार। अरे वो पीने का गोवा का लाया है ना, उसको अलमारी में रख देना और देसी वाले मुर्गा है खिड़की के पास बांध देना, हम आके ले लेंगे। साहब। बोलो। ये तो हम लोग को खाने पीने वाला समझ रहा है साहब। खाने पीने वाले समझ रखा है? बोलता है साला गोवा का लाया होगा करके। खाने पीने वाला ही समझ रखा है। ले, बाहर निकल कर देख नहीं रहा है कि कौन आया है। निकल नहीं रहा है साहब। एक बार और आवाज लगा के देखो हवलदार। ठीक है साहब। अरे ओ हवलदार, अबे ओ हवलदार। ये कोटवार नहीं है, मेरे को अबे हवलदार बोलता है, कोई और है। अरे बाहर आऊंगा, जेल में डालूंगा, इतना सोडा लगाऊंगा, इतना सोडा लगाऊंगा, तेरा सुसु निकल जाएगा बेटा। साहब। बोलो हवलदार। ये तो निकलने का नाम नहीं ले रहे साहब। ऐसा क्या? हाँ साहब, इनको आप आवाज लगाइए साहब, और ऐसा सबक सिखाना, ऐसा सबक सिखाना, साला आगे से ऊ करेगा ना पीछे से पू करेगा साला। इसको तो मुझे ही सबक सिखाना पड़ेगा हवलदार। लगाइए आवाज साहब। मैं लगाता हूँ आवाज। लगाओ, लगाओ। अरे हवलदार, अबे हवलदार! नमस्ते साहब। नमस्ते। ऐसी ड्यूटी करते हो? जी साहब। और जी बोलते हो? जी साहब। अरे हवलदार, हाँ साहब। सुनने में आया है इस एरिया, इस क्षेत्र में बहुत ज्यादा क्राइम और हत्या हो रहा है रे। बहुत ज्यादा साहब। इसके पीछे किसका हाथ है रे हवलदार? साहब, इस क्राइम और हत्या के पीछे ना साहब, उस दाऊ जी का हाथ है। उस दाऊ जी का हाथ है? जी साहब। अब तक उसको पकड़कर क्यों नहीं लाए हो? साहब, मैं अकेला था साहब, मेरे हाथों से बच के भाग गया हरामखोर। हवलदार, पहले तो तुम अकेले थे। हाँ साहब। अब हम लोग तीन हो गए हैं। तीन हो गए साहब। बचकर जाएगा तो जाएगा कहाँ? कहाँ जाएगा साहब? वो दाऊ हमको कहाँ मिलेगा हवलदार? साहब, इस गांव वाले लोग ने सूचना दिया है कि दाऊ जी आज फुलवारी के तरफ घूमने आने वाला है साहब। फुलवारी के तरफ घूमने आने वाला है? हाँ साहब। उसका फुलवारी देखे हो हवलदार? देखा हूँ साहब। तो चलिए हवलदार, उसका फुलवारी के तरफ पकड़ कर ले आते हैं। चलिए। चलिए हवलदार। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। अरे जब से मोर गंगा बहनी मोर हवेली में आहे। जी। अरे तब से मोर सहेली से मिले बर गे हे। अच्छा। अभी तक ना फुलवारी में हे, हाँ। ना तो हवेली में आहे यार। दाऊ जी, अपन सहेली से मिले बर गे हे दाऊ जी। हाँ। ओही वो हवेली में हे दाऊ जी। अरे यार बस हवेली में ही होही। हाँ। एक काम करबे। हाँ। मोर बर चाय ला रे। चाय बनाओ? चाय बना। चाय बनाए बर बनाहूँ दाऊ जी। बना रे दरोगा। लेकिन मोर गैस तो बंद हो गे दाऊ जी। काकर गैस भाई? सिलेंडर के कथों जी। पागल कहीं साले, मोर गैस बंद हो गे हे कथे। 2 दिन नहीं लागी, पट ले मर जबे। एक काम कर, हाँ। कोई होटल होही तो होटल से लेके आ। होटल? हाँ। ये होटल वाले भैया, दो कप चाय बना के रखना भैया, मैं अभी आ रहा हूँ भैया। साहब। बोलो हवलदार। दाऊ जी फुलवारी में नहीं है साहब। दाऊ फुलवारी पे नहीं है? लगता है हवेली में होगा साहब। उसका हवेली देखे हवलदार? वो जो दिखाई दे रहा है वही हवेली साहब। अच्छा, वो बड़ा वाला हवेली है? हाँ साहब। अरे गरीबों की खून पसीने की कमाई कर लूट पाट कर बहुत बड़ा हवेली बना लिया रे। बहुत बड़े साहब। साहब। बोलो रे। गरीबों की खून पसीना लूट कर ना साहब, वो साला किराना दुकान खोला है, वहाँ देखो। अच्छा, वो किराना दुकान भी उसी का है रे? अपने चमचों को बैठाया है। उसका चमचों को भी पकड़ कर ले आएंगे रे। उनको भी ले आते हैं साहब। तो चलिए हवलदार, उस हवेली के चारों तरफ से घेराबंदी करना है। चलो साहब। बचकर नहीं जाना चाहिए। नहीं जाना चाहिए। अच्छा से पकड़ना रे हवलदार। पकड़ा रे हवलदार। हाथ ऊपर बेटा। ए इंस्पेक्टर, अरे तोर थाना नो हे, दाऊ के हवेली, हवेली। का सोच के हवे कि दाऊ के हवेली में जाहूं त दाऊ तो मोला कुछ खाय मिलही करके? अगर मोला पहिली पता होतिस तुमला आथे करके ना, कुत्ता ला दो ठा रोटी खिलाथंव, ओला तुंहर भरक रहते हो रे। अबे चुप, हम ऊंची आवाज में बात करता है साला, जबान खींच के बाहर निकाल देंगे। अरे दाऊ, आप हमें नहीं जानते। अरे जले हुए को आग कहते हैं, बुझे हुए को राख कहते हैं। अरे जले हुए को आग कहते हैं, बुझे हुए को राख कहते हैं। हमसे मिलो दाऊ, हमें इंस्पेक्टर आकाश कहते हैं। अरे आकाश हो चाहे पाताल, अरे मेरी मुहाफिज है खुदा, अरे मेरी मुहाफिज है खुदा, तो कौन मुझे उठा सके? अरे तेरी क्या औकात है जो जहां से मुझे मिटा सके? अरे दाऊ, आप औकात की बात ना करो तो ठीक है, औकात जानना चाहते हो ना? अरे हमारे जैसे नौजवान गांव-गांव से निकलकर आर्मी और फौजी में भर्ती होते हैं और बॉर्डर पर जाकर रक्षा करते हैं, तब जाकर पूरे देशवासी चैन की नींद सोते हैं। और तुम्हारे जैसे गद्दार जिस देश में रहते हो उसी देश के साथ गद्दारी करते हो। जब पांव में बेड़ी, हाथ में हथकड़ी लगेगा तब समझ में आएगा। अरे हवलदार, लगा साले को हथकड़ी रे। जी साहब। अरे काकर हिम्मत जो दाऊ ला हथकड़ी लगा सके? अबे हमार हिम्मत। दू पैसे के ड्यूटी करने वाले हवलदार, ते मोला हथकड़ी लगाबे रे बेवकूफ। त तोला हथकड़ी नी लगाहूं, त का मोर आजी दाई लगाहूं? दो पैसे का हवलदार किसको बोलता है? मेरा तनख्वाह है 30,000। 30,000 का अगर 300 दारू पी दिया ना बेटा, तेरे को इतना मारूंगा, इतना मारूंगा, तेरा मोटापा भीतरी चला जाएगा। औकात की बात करता है। चल हाथ आगे ला। अबे हाथ आगे ला। और क्या बोतले देखता है मेरे को? अरे पागल, अरे शासन तोला जितना पैसा नहीं दे महीना में, ओकर ज्यादा मोर कुत्ता ला बिस्किट खवाथों, बिस्किट। अरे दाऊ जी, हम तो तोला थाना ले जावत हन, तोर कुकुर ह लांघन मरही। तोर कुकुर ए डहर होही ना, ओकर पूछी ल काट दूहूं। तने गांव दाई मन का कही जानथस? वाह दे, दाऊ जी घर के बांडू कुकुर आथे। भारी कुकुर ला बिस्कुट खवाबे, अब कोन खवाथे ओला देखथों मैं, हाँ। साहब। बोलो हवलदार। लगा दे हथकड़ी साहब। लगा ले हथकड़ी। हाँ साहब। देखो दाऊ, ये है तुम्हारी औकात। औकात। ओ हवलदार। हाँ साहब। इसके चमचे को भी लगाओ रे हथकड़ी रे। जी साहब, ये बराबर का हिस्सेदार है साहब। साहब। हाँ। जाने पहचाने लगथो साहब। हम जाने पहचाने वाले। ओ साहब। हाँ। नमस्ते खान साहब। वालेकुम सलाम। वालेकुम सलाम साहब। वाह रे सलाम साहब वाले। सलाम बोलूंगा तो छोड़ देगा बोला होगा। नहीं छोड़ूंगा बेटा। एरे गेरे हवलदार नहीं हूँ मैं। कब से इसका साथ दे रहे यार? साहब, हाँ। साल भर हो गया साहब। साल भर हो गया? जी, जी। बहुत नोट छापे होंगे। अरे, बहुत नोट छापे साहब। बहुत मजे किए होंगे। अरे, बहुत मजा किए साहब। तेरे डर वर नहीं लगता? मोला डर नहीं लगे साहब। साला। चल हाथ आगे ला। डर लगथे साहब। क्राइम में उसके साथ दे दे, तेरे डर नहीं लगा? अभी डर लगे हरामखोर। चल हाथ आगे ला। साहब। बोलो हवलदार। बांध दे इसको साहब। लगा लिया दोनों को हथकड़ी। हाँ साहब। अब इन दोनों से बयान लेना रे हवलदार, क्या क्या क्राइम और किसका किसका हत्या किया है। हाँ। अगर नहीं मानेगा हवलदार, थर्ड डिग्री इस्तेमाल करना रे हवलदार। जी साहब, क्या बोल रहे थे? तुहर करा हथकड़ी नहीं है का कहाथे साहब? डोरी में बांधे हो। तू छोटा मोटा क्रिमिनल है रे, बड़ा क्रिमिनल रहता तेरे लिए हथकड़ी लाता। वाह, बहुत खतरनाक हूँ साहब। बहुत खतरनाक हो। हाँ, मेरे पास भी बंदूक है। अब हमर बंदूक ला देखान। हाँ। दिखाओ हवलदार। अच्छा, हमर करा पिस्तौल है साहब। हाँ, तुम्हार तोर वाले छोटे हैं बेटा, हाँ। हमर वाले बड़े हैं। बड़ा बंदूक है साहब। हाँ। साहब। बोलो हवलदार। अभी लेता हूँ बयान साहब। थर्ड डिग्री का नौबत नहीं आएगा साहब, अभी दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा साहब। जिस तरह कपड़े का धुलाई होता है ना, उसी तरह इसका भी धुलाई करूंगा। वॉशिंग पाउडर निरमा। इसका नाम क्या है जानते हो? सुधार सिंह। साहब। हाँ। ओकर काबर सुधार सिंह नाम राखते हो साहब? अच्छे अच्छे को सुधारा है बेटा। हाँ, ओकर भुड़कुड़ सिंह रखना रहिस साहब। वाह रे भुड़कुड़ सिंह वाला। अरे ओ दरोगा। का? हम तुमसे बयान लेंगे। जी। उस बयान का सही सही जवाब देना। हाँ साहब। सही सही जवाब दोगे, हम तुमको सरकारी गवाह बनाएंगे। मोला छोड़ दू ना साहब। छोड़ देंगे दरोगा। जी साहब। मेरा पहला बयान ये है। जी। 10,000 को 1 लाख किसने बनाया? मैं नहीं जानो साहब। नहीं जानते? नहीं जानो साहब। नहीं जानते? मैं जानत हूँ साहब। मैं जानत हूँ साहब। हाँ। साहब, ओ मंटोरा भाई ला मैं 10,000 रुपया दे रहे हूँ साहब। 10,000 दिए थे। जी साहब। अब पढ़े लिखे नहीं कहिके एक ठन जीरो ला बढ़ा दे साहब। एक जीरो बढ़ा दिया? जी साहब। वो तो 1 लाख हो गया दरोगा। 1 लाख रुपया हो गया साहब। मतलब तू बहुत होशियार है। मैं बहुत होशियार हूँ। नहीं साहब। अय्या। साहब, मैं होशियार नहीं हूँ साहब। हाँ। मैं गधा हूँ साहब। और मेरा दूसरा बयान यह है दारोगा। जी। राधिका का खून किसने किया है? साहब। हाँ। राधिका के खून के बारे में बोलथों साहब। हाँ दारोगा। हमर दाऊ जी करे साहब। अरे पागल, सब ला तुला डर गधा। कतिक मार परत हे तेला मैं जानहूँ, ते जानबे? यही करे साहब, थोड़ा ढंग से चोटई करहू साहब। वाह रे दोबला। दाऊ जी, हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी लगा है दाऊ जी, फिर भी तुम्हारा घमंड नहीं है दाऊ जी। अरे हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी नहीं लगतिस तो मोर आँखी के सामने तुम तीनों झन के लाश मिलतिस, लाश। अरे ओ दाऊ जी, देखता हूँ ये लाश किसका मिलता है दाऊ जी। दाऊ जी। खबरदार, तोर हाथ वही रोक ले, वरना तोर भुजा उखाड़ के फेंक दूँ मैं। ते ह मोर भुजा उखाड़ के फेंकबे? तोर अतिक हिम्मत कहाँ हे रे? तोला अभी देथों बेटा। अरे ओ हवलदार। हाँ साहब। ये क्या कर रहे हो? एला अभी नेटाथों साहब। इससे क्या होगा? मोर प्रमोशन होही। अरे बेवकूफ, कानून को अपने हाथ में लोगे, सस्पेंड कर दिए जाओगे। अरे, इसको मारना होता तो उसी दिन मार दिया होता रे हवलदार। हाँ साहब। जिस दिन इसने मेरी बहन राधिका का खून किया था। खून किया था साहब। इसको तो कानून के द्वारा सजा दिलवाऊंगा रे। जी साहब। काल कोठरी के अंदर ले चल रे हवलदार। चलो बेटा, हवालात में। साहब। हाँ। मोला रिपोर्ट लिखाना हे साहब। रिपोर्ट लिखाना है? हाँ साहब। बोलो। मोर राधिका बेटी के खून होगे साहब। वो तो अभी पता चला है ना। मोला कोई नहीं। हाँ। दाऊ जी ह करे हे साहब। वो भी बात दरोगा ने उगला है। लेकिन एक ठा बात अउ हे साहब। क्या बात? दाऊ के बहन गंगा हमर घर आ गे हे साहब। दाऊ के बहन गंगा तुम्हारे घर आ गई है? हाँ साहब। ये कैसा लफड़ा है यार? हम तो दाऊ जी को पकड़ के थाने ले जा रहा है, दाऊ के बहन गंगा इसके घर आ गई है। लड़की है घर में? हाँ साहब। बाहर लेके आओ। बेटी गंगा। हाँ माँ। ए ले साहब। अरे ओ लड़की। हाँ साहब। कब से इसके घर आई है? साहब, मैं एक लड़का से प्यार करथों साहब। प्यार, मोहब्बत, इश्क, मया दे दे, मया ले ले। अरे ओ लड़की, प्यार का बुखार और नशा चढ़ी ना, जेल में डालूंगा, सब उतर जाएगी। तुम्हारा उम्र कितना है? 18 साल साहब। और लड़के का कितना होना चाहिए? 21 साल साहब। ते सबो जानथस वो। एक साल अउ नहीं रुकती वो। पाँव परत माँ। खुशी रहा बेटा, खुशी रहा गा। माँ, ते शायद मोला नहीं पहचानत हस देख माँ। ते कइसे गोठियाथस बेटा? ते पुलिस के वर्दी ला पहनत रहेस ना गा, पहने हस ना गा, तेकर सेती मैं बात नहीं करत रहेंव का। माँ, आज ते दुख तकलीफ ला सहि के, रोजी मजदूरी करके, पाई पाई ला जोड़ के मोला पढ़ा लिखा हस माँ। आज ये मंजिल, आज ये मुकाम तक पहुँचे हूँ, ये सिर्फ तोर बदौलत माँ, तोर आशीर्वाद से होए माँ। ए ते का कहत हस बेटा? आज घर की स्थिति ला देखते हुए बावजूद भी आज पुलिस विभाग में नौकरी करत हस बेटा। वाह आकाश, ये गरीबी तोर महतारी के सीना ला चाकर कर दिस बेटा। वाह आकाश, ये तोर महतारी जे सपना के बारे में सोचे नहीं रहिस, ओ सपना ला ते पूरा कर दिस बेटा। ये दुनिया के काकरो नजर झन लगे, आँखी के काजल ला लगा देथों मोर बेटा। माँ, आज जे सपना देखे रहिस, आज वो सपना ला साकार कर डरे माँ। सुनत हस माँ? हाँ बेटा। अगर आज ये दुनिया में ओ हर बेटा ला तोर जैसे माँ मिल जाए ना माँ, ओ बेटा हर मंजिल पाए बर कोई कसर नहीं छोड़े माँ। ए ते का कहत हस बेटा? अरे ये माँ के सौभाग्य होही बेटा कि मैं सात जनम अपन कोख म तोर असन औलाद ला मांग लेतेंव आकाश। बेटा, वाह आकाश, आज ये तोर महतारी के सीना ला चाकर कर दिस बेटा। वाह आकाश। सुनत हस माँ? हाँ बेटा। आज ये गंगा कहत रहिसे, वो सही बात हरे माँ। बेटा, ए ते का कहत हस बेटा? ते तो जानते हस कि गंगा कतेक अमीर घर की बेटी हे बेटा। ए अमीरी गरीबी में तालमेल नहीं हो सके आकाश। जैसे गंगा ला लाहस ना, वैसे गंगा ला वापस छोड़ के ते आ जा मोर बेटा। हाँ माँ, मैं जानत हूँ, आज ये दुनिया में अमीरी अउ गरीबी के कभू तालमेल नहीं हो सके माँ। हाँ बेटा। आज अउ ऐसे भी आज ये दुनिया में जात पात के नाम में भेदभाव चलत हे। सुनत हस माँ, गंगा ह मोर से वादा करे हे, जेन स्थिति में रबे आकाश, ओही स्थिति में रहे बर तैयार हों इसी करके। माँ, आज ओकर भाई ला तो हमन जेल ले जाथन, फिर गंगा काकर सहारा म रही माँ? गंगा ला अपना लेथन माँ। बेटा, त मैं अकेला फैसला नहीं कर सकों गा। एक बार तोर बाबूजी ला आवाज मार के देख ले बेटा, एक हफ्ता हो गे घर में नहीं आए हे गा। शायद तोर आवाज ला सुन के आगे ते आगे रे मोर लइका। ठीक है माँ। बाबूजी, बाबूजी! पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। पौवा पिया चाहे अध पिया दे, पौवा पिया चाहे अध पिया दे, बाटल के ढक्कन लगा दे। पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। पिया दे, पिया दे, पिया दे, मोला दारू पिया दे। अबे, कौन मेरे घर में आके हल्ला करते है रे बेवकूफ? अरे हम हवलदार पुलिस वाले रे बेवकूफ। अरे दुनिया वाले रहो रे बेवकूफ। कितना दारू पिया है? एक बाटल पिया हूँ। और हमारे लिए कुछ व्यवस्था है? अरे क्या खाओगे? हम देसी खाते हैं बेटा। अरे देसी मत खाओ जी। तो क्या खिलाओगे जी? अरे तुम साले भैंसा खाओ, भैंसा। भैंसे को कौन खाता है हरामखोर? ए, ज्यादा आवाज नहीं, आवाज नीचे, नीचे, नीचे। सामने आऊंगा, नशा उतर जाएगा। अरे सामने आओगे साले, उठा के पटक दूंगा। हवलदार को उठा के पटकेगा? बता रहा हूँ ना, ज्यादा चिल्लाओ मत, नहीं तो साले धनिया बो के रख दूंगा। हवलदार का धनिया बोएगा? तो क्या मेथी डालूंगा? साला धनिया बोएगा। हाँ। पलो डरे तोर टुल्लू पंप में पानी, बोआ गे धनिया। नमस्ते साहब। नमस्ते। दो सोटा पड़ा, नशा उतर गया। अरे ओ बैसाखो, तुम्हारे घर क्या हुआ और क्या घटना घटा है जानते हो? तुम्हारे बेटी राधिका का खून और हत्या हो गया है बैसाखो, और उसके जिम्मेदार तुम हो बैसाखो, तुम हो। नशे में धुत नहीं रहते, जुआ सट्टा नहीं खेलते, जमीन जायदाद को बेचकर उस पैसा का दारू ना पीता बैसाखो, आज तुम्हारा बेटी राधिका जिंदा होता बैसाखो, जिंदा होता। वो तो शुक्र मना बैसाखो, जो तुम्हारे बीवी ने समझदारी से रोजी मजदूरी और पैसे उधार लेकर अपने बेटे को पढ़ाया लिखाया और तो और हमारे पुलिस विभाग में नौकरी लगवाया है बैसाखो। और तेरे चक्कर में रहता ना बेटा, ऐसी बाटली धर के अभी घूम रहा होता। बकचूदी हटक बे। केस बनता तेरे, जेल में डालता बेटा। तो का मंद पिए म केस ला बनाबे? दारू तस्करी में डालूंगा, छूट नहीं पाएगा। मंद पीने में केस बनाबे। सुधर जा बैसाखो, अभी भी वक्त और समय है। सुधरे हों तो चुपे हों का? साले हवलदार के नाते समझा रहा हूँ, सुधरे तक। बन्नेच मारा तो कहा थे। आघू पीछू सफर मारहूँ तो मारहूँ पाछू। तो हवलदार से ऐसी बात करेगा? मैं चुप हूँ साहब, कहीं तो नहीं कहा थों भाई। हाँ। सही बात ला कहा थों साहब। आज नशा में धुत होके दाई ददा हो, मोर खेत बेचा गे, खार बेचा गे, गहना बेचा गे, जेवर बेचा गे, यहाँ तक के झोपड़ी गिरवी में रखा गे दाई ददा हो। अरे काश मैं बने रहितेंव ना, अरे कोन माई के लाल पैदा होतेस तो मोर घर में जाके मोर बेटी के खून ला करतिस। अउ सबसे गुनेगार तो साहब। हाँ बैसाखो। मैं मंटोरा बाई को साहब। ओ तुम हो बैसाखो। मंटोरा बाई। का होगे जी? आज तो मैं ह तोर से तोर नजर से नजर मिलाय के काबिल में नहीं हों मंटोरा बाई। ए का कहत हो आकाश के बाबू? आज मैं तोला पूछथों आकाश के बाबू, अइसे तोला का चीज के कमी करेंव आकाश के बाबू, जेमा ये दारू के शीशी ला अपन जिनगी में ला डरेस आकाश के बाबू? जइसे भी हमर जिनगी चलत रहिस, टूटी फूटी चलत रहिस आकाश के बाबू, लेकिन जब से ये दारू के शीशी ला जिनगी में ला हो, ये दारू के शीशी तो मोर सौतन के बराबर हो गे आकाश के बाबू। अरे, मैं का सोचत हों, आज नहीं तो कल, कल नहीं तो परसों मोर आदमी सुधर जाही करके, लेकिन ते जिंदगी में नहीं सुधर सकस आकाश के बाबू, ते जिंदगी में नहीं सुधर सकस। अरे, दारू के शीशी अतना लत लग गे रिहिस आकाश के बाबू, आज अइसे नौबत आ गे रिहिस कि डउकी लइका ला बेच के ते दारू ला पीत रहितेस आकाश के बाबू। अरे, आज मैं तोला कथों आकाश के बाबू, अरे तोर असन बाप ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए आकाश के बाबू। अरे तोर घर में जवान बेटी के लाश निकल गे आकाश के बाबू, अउ ते दारू ला पी के गली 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 घूमत हस। अरे तोला कतको दया नहीं लागे का रे निर्मोही? वाह आकाश के बाबू, आज मैं अपन का चीज ला छोड़ के नहीं आए आकाश के बाबू, तोर घर ला मंदिर बना के का कोशिश नहीं करे आकाश के बाबू। यहाँ तक अपन दाई ददा ला छोड़ के मैं तोर घर में आके तोर घर ला संवारे के कोशिश करे आकाश के बाबू। लेकिन ते का करेस आकाश के बाबू? आज ऐसे लत में डूब गे रहेस आकाश के बाबू। खेत खार घर बार सबो ला बेच के ते दारू ला पीत रहिथस आकाश के बाबू। मैं तोला कतना समझावं आकाश के बाबू, एक दिन समझात समझात देखबे, माटी मा खुसर के मैं माटी हो जाहूं आकाश के बाबू। ये दारू ला छोड़ दे आकाश के बाबू, मैं तोर पाँव पर के कहाथों, ये दारू ला छोड़ दे आकाश के बाबू। ये दारू में काकरो जिंदगी नहीं बन सके आकाश के बाबू। बने बनाए घर तबाह हो जाथे, दारू ला छोड़ दे आकाश के बाबू। अरे आज नारी होना तो तोर जैसे आकाश के माँ, आज संसार ला साबित कर दे कि नारी होना तो तोर जैसे मार मर्दन ला खा के, दुख अउ सुख ला सहि के, दाना दाना बर तरस के, रुपया रुपया बर मोहताज हो गए, बाकी घर ला छोड़ के नहीं निकले आकाश के माँ। आज ये तोर बात सब मोर नस नस मा भीनत हे, मोर अंग अंग मा भीनत हे। आज दोनों नैना बले आंसू भरे बर लगत हे। अरे जेन हालात में फंसे रहेंव, ओला आज ते ऊपर उठा दे। आज मैं तोर से हार गेंव आकाश के माँ, मैं तोर से हार गेंव आकाश के माँ। आज ले महूं कसम खाथों दाई ददा हो, कि आज ले मंद मउहा जुआ सट्टा खेलना सब बंद कर दो। अउ ए मंद के शीशी ला भुइयां मड़ा देथों। आकाश के बाबू, लेकिन एक ठा बात अउ हे आकाश के बाबू, आज हमर आकाश बेटा हा दाऊ के बहन गंगा ला घर में धर के ला डरे हे आकाश के बाबू। पर विचार ला का रखेस आकाश के माँ? ए लोग लइका के गोठ बात ला सुनथों, अइसे लगथे, अइसे लगथे कि लोग लइका ला जुग जोड़ी में बांध देतेन, अइसे मोर सोच ला रखे हों आकाश के बाबू। अइसे सोच ला रखेस आकाश के माँ। हाँ आकाश के बाबू। तो तोर सोच ऊपर महूं सहमत हों आकाश के माँ। अइसे ना बेटा आकाश, ए बेटी गंगा, सुनत हस बेटा, आज तोर दाई ददा कर अइसे कुछ चीज नइ हे बेटा, जे तुमन ला दे सकों गा। खेत बेचा गे, खार बेचा गे, आज तोर दाई ददा कर सिवाय हाथ अउ गोड़ के से कुछ चीज नइ बचे बेटा। बेटा, ओ माँ सरस्वती जी के सामने जाके जयमाला शादी कर ले बेटा, जिंदगी भर सुख रहावे, आशीर्वाद ला दे दे बोरे मोर लइका। जा बेटी गंगा। सरसई घोना के दाई मड़वा सवई ले वो, सरसई घोना के दाई मड़वा सवई। झुलवा पर लागे हंसा, झुलवा पर लागे हंसा, ये मोर दाई गंगा ला बिहावे वो आकाश, ये मोर भैया गंगा ला बिहावे वो आकाश, ये मोर दाई गंगा ला बिहावे वो आकाश, ये मोर दाई गंगा ला बिहावे वो आकाश। खुश रह गंगा अउ गुड्डू गुड्डू दे नोनी। वाह रे, गुड्डू गुड्डू दे वाले। अब लड़की दिही तेला का घुरुवा म फेंकबे? त मैं बनेच तो कहा तो का साहब। क्या बने वो रे हरामखोर? गुड्डू दे दे भगवान कहा। क्या तेरे कहने से आ जाएगा? हो भी सकथे। हो भी सकथे। साहब। बोलो हवलदार। इन लोग को थाने ले जाता हूँ साहब। ले चलो हवलदार। लेकिन दाऊ जी को पुरानी बात याद दिला देता हूँ साहब। दिला दो फिर हवलदार। दाऊ जी, आप मेरे को पहचानते हो दाऊ जी? नहीं पहचानों। कहाँ से पहचानोगे दाऊ जी? आप तो बस लूटपाट, हत्या करना, धन जमा करना, और तो और लाचार महिलाओं पर शोषण करना, अत्याचार करना, यही ला पहचानथा दाऊ जी। दाऊ जी, मैं वो हरों दाऊ जी, जो आपके पास मंत्री के नौकरी करत रहेंव दाऊ जी। मंत्री के काम? हाँ दाऊ जी। त ते मनीष हरस? हाँ दाऊ जी। दाऊ जी, वो दिन याद कर दाऊ जी, आपके सामने कितना गिड़गिड़ाएंव, आप ला मनाएंव दाऊ जी कि गरीब परिवार हे, महतारी ऊपर अत्याचार झन कर करके दाऊ जी। पर तोला तो घमंड रहिस दाऊ जी, धन दौलत, पैसा और शोहरत, पैसा शोहरत के दाऊ जी। दाऊ जी, वो दिन देख दाऊ जी, अगर वो दिन मोर बात मान लेते ना दाऊ जी, ना ये दिन तोला देखे ला नहीं मिलतिस दाऊ जी। अब इही तोर घमंड अउ लालच के कारण हे दाऊ जी, तोला कहाँ ला के खड़े करे हे दाऊ जी। वास्तविक में हवलदार, अगर वो दिन तोर बात ला मानतेंव, त आज ये दिन मोला देखे ला नहीं पड़तिस हवलदार। नहीं पड़तिस दाऊ जी। आज हाथ में हथकड़ी, पाँव में बेड़ी लगा के मोला जेल ले जात हो, लेकिन गरीब परिवार के लूटे हुए धन दौलत मोला छुड़ाए बर 1 रुपए काम में नहीं आथे हवलदार। नहीं आय दाऊ जी। आज मोर एकलौती गंगा बहन, जेकर शादी बड़े धूमधाम से करना चाहत रहेंव, मोर आंखी के सामने मोर बहनी के शादी हो गे हवलदार। हाँ दाऊ जी। अरे वो 1 रुपए काम में नहीं आही। नहीं आय दाऊ जी। अरे वो पैसा का काम के जो समय में ना आ सके काम। हाँ दाऊ जी। लेकिन सबले बड़े गुनहगार तो ये माँ के हंव हवलदार। ओ तुम हो दाऊ जी। जेकर आंखी के सामने एकर बेटी के मैं कत्ल कर देंव। कत्ल किए थे। माँ, मोर असन पापी अभागा ला माफ कर दे माँ, माफ कर दे माँ, माफ कर दे। वाह भैया वाह। भैया, मैं तो तोला अच्छा समझत रहेंव ना भैया, लेकिन भैया, आज तैं का दिखा देस। अरे तैं तो भैया के नाम में कलंक हस। वाह दाऊ जी, आज तैं मोर करा आके माँ कहिके तैं मोर करा झुकत हस दाऊ जी। ओ दिन ला याद कर दाऊ जी, कतना मोर बेटी के भीख मांगेंव कि मोर बेटी ला छोड़ दे करके। तब तैं का केहेस, जितना तोर आंख से आंसू नइ बहय, ओतना मैं खून बहाहूं कहिके कहत रहिस ना। कहूं मैं कहि देंव दाऊ जी, मोला खून के बदला खून अउ जान के बदला जान चाहिए, तब तैं का करबे दाऊ जी? अरे, मैं तो तोला भगवान समझत रहेंव दाऊ जी। अरे, ये महतारी तो कभू भगवान ला नहीं देखे रहे दाऊ जी, फिर भी मैं तोला भगवान मानत रहेंव, लेकिन तैं का दिखा देस दाऊ जी? अरे माँ। आज तोर धन दौलत, महल अटारी, ऐशो आराम के तैं इतना गुरूर अउ घमंड छा गे रहिस दाऊ जी। आज ये माँ, ये महतारी के समान ला तैं नहीं समझ सके दाऊ जी। आज तैं मोला माँ, माँ कहिके मोर सामने आके गिरत हस दाऊ जी। मोर गलती के सजा मोर बहनी ला कभी मत देबे माँ। वाह दाऊ जी, आज तोर ऊपर आइस तब तोला कइसे लगत हे दाऊ जी? जब मोर बेटी के मोर सामने मोर खून होइस तब मोला कइसे लगिस होही? लेकिन सबसे बड़ी बात हे दाऊ जी, आज तोला पछतावा के एहसास हो गे दाऊ जी, यही तोर गुनाह के सजा हे दाऊ जी। आज तैं मोला माँ, माँ कहत हस दाऊ जी, लेकिन ये माँ के शब्द ला व्यर्थ जान नइ दंव दाऊ जी। हंव तो मैं काकरो महतारी ना, सुनत हस दाऊ जी। ये चार समाज, ये चार गंगा ला माफी मांग ले दाऊ। अगर ये चार समाज माफ कर दिस ना, ते मोरो डहर ले माफी हे दाऊ जी। हाँ माँ, आज मोला पता चल गे माँ कि माँ के प्यार का होथे, माँ के ममता के गहराई का होथे माँ। आज मैं सीना ठोक के एक बात जरूर बोल सकथंव माँ। का बात हे दाऊ जी? अरे बात जो मैं कहाथंव, वो फसाना नहीं, हकीकत हे। अरे बात जो मैं कहाथंव, वो फसाना नहीं, हकीकत हे। माँ तवायफ हो या भिखारन, माँ के कदमों में जन्नत हे, जन्नत हे, जन्नत हे। इंस्पेक्टर साहब। बोलो दाऊ। चाहे मोला थाना ले जाव, चाहे फांसी पर भी चढ़ा दव, वो फांसी के सजा मोला कबूल हे इंस्पेक्टर साहब। ठीक हे दाऊ। लेकिन आज भी मैं कसम खाथंव इंस्पेक्टर साहब, अगर मोर जिंदगी रही, अगर मोर जिंदगी रही तो जीहूं ये देश बर अउ मरहूं घला ये देश बर। प्रेम से बोलो भारत माता की। जय। सुनत हस बाबूजी? बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, आज तैं हमर घर में सही रहतेस न बाबूजी, तो आज माँ ला तकलीफ सहे ला नइ पड़तिस बाबूजी। सही बात हे बेटा। अउ आज हमर बीच मोर बहिनी राधिका हमर बीच में रहतिस बाबूजी। ए मंद, दारू, जुआ, सट्टा, एमे कुछ नइ रखे बाबूजी, ए सिर्फ सबके घर ला बर्बाद कर देथे बाबूजी। हाँ बेटा। एमे दूसर घर ला का बोलों बाबूजी, एमे तो हमर खुद के घर बर्बाद हो गे हे। आप मन देखत हो बाबूजी, तो आप मन से दोनों हाथ जोड़ के विनती करत हों बाबूजी कि आप मन ए नशा